बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। ओ अखियों, करो दर्शन सतगुरु आए, ओ अखियों, करो दर्शन सतगुरु आए, अखियों, करो दर्शन सतगुरु आए, ओ अखियों, करो दर्शन सतगुरु आए। सतगुरु आए मेरे भाग जगाए, अले वाले आए मेरे भाग जगाए। ओ अखियों, करो दर्शन सतगुरु आए, ओ अखियों, करो दर्शन सतगुरु आए। श्री राधे, हरि बोल। इन अखियां ने कर्म कमा लिया, इन अखियां ने कर्म कमा लिया, जग दा माली अज मेरे घर आया, जग दा माली अज मेरे घर आया। ओ अखियों, करो दर्शन सतगुरु आए, ओ अखियों, करो दर्शन सतगुरु आए। ताली सब गाइए बड़े भाव से। दुनिया नू वेख मेरियां रज गई अखियां, दुनिया नू वेख मेरियां रज गई अखियां, गुरां जी नू वेख मेरियां रज नहीं अखियां, गुरां जी नू वेख मेरियां रज नहीं अखियां। ओ अखियों, करो दर्शन सतगुरु आए, ओ अखियों, करो दर्शन सतगुरु आए। इन्हां अखियां तों मैं जिंद जान बारा, इन्हां अखियां तों मैं जिंद जान बारा, इन्हां अखियां नाल मैं गुरां नूं निहारां, इन्हां अखियां नाल मैं गुरां नूं निहारां। ओ अखियों, करो दर्शन सतगुरु आए, ओ अखियों, करो दर्शन। दर्शन सतगुरु आए ओ, अखियों करो दर्शन सतगुरु आए। जय हो। हरि बोल। मैं मर जावां मेरियां जीवन अखियां, मैं मर जावां मेरियां जीवन अखियां, गुरां दे दीदार लेई मैं सांभ सांभ रखियां, गुरां दे दीदार लेई मैं सांभ सांभ रखियां। अखियों करो दर्शन सतगुरु आए ओ, अखियों करो दर्शन सतगुरु आए। हरि बोल श्री राधे। अखियों करो दर्शन सतगुरु आए ओ, अखियों करो दर्शन सतगुरु आए। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। ओम, ओम, ओम नारायण, नारायण, नारायण। हरि ओम। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। बोलो शंकर भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा हनुमान जी दा, बोल सांचे दरबार की जय। जयकारा शनि महाराज जी दा, बोल सांचे दरबार की जय। हरे रामा, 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 हरे रामा। हरे कृष्णा, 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 हरे कृष्णा। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। पकड़ लो बाँह गिरधारी, नहीं तो डूब जाएगी। पकड़ लो बाँह गिरधारी, नहीं तो डूब जाएगी। हमारा कुछ ना बिगड़ेगा, तुम्हारी लाज जाएगी। हमारा कुछ ना बिगड़ेगा, तुम्हारी लाज जाएगी। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। तुम्हारे ही भरोसे पर जमाना छोड़ बैठा हूँ। तुम्हारे ही भरोसे पर जमाना छोड़ बैठा हूँ। तुम्हारे ही भरोसे पर जमाना छोड़ बैठा बैठा हूँ। तुम्हारे ही भरोसे पर जमाना छोड़ बैठा हूँ। जमाने की तरफ देखो, हमें कैसे निभाओगे? जमाने की तरफ देखो, हमें कैसे निभाओगे? हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। बंधी है पाप की गठड़ी हमारे शीश के ऊपर। बंधी है पाप की गठड़ी हमारे शीश के ऊपर। भजन पापों से वारी है, कहीं हम डूब ना जाएं। भजन पापों से वारी है, कहीं हम डूब ना जाएं। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। बोलो शंकर भगवान की जय। बड़े भाग मनुष तन पावा। थोड़ी बाज दोहरी कर, भारी बाज, भारी। बड़े भाग मनुष तन पावा, ते सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। साधन धाम मोक्ष कर द्वारा, ते पाही न जे परलोक सुधारा। श्री राम जय राम जय जय राम। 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 तो भगवान कहते हैं, बड़े उच्चे भाग होन ते बंदे गी मनुक्ख जन्म मिलदा। बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। पता नहीं किन्नी भगवान ने मनुक्ख उप्पर किरपा कीती ते मानस चोला मिलेआ। इस मानस चोले गी प्राप्त करियै जे भक्ति नहीं कीती, पूजा नहीं कीती, भजन नहीं कीता, तो मनुष्य जन्म भी पशुएं दे समान। फिर पशु च ते मनुक्ख च कोई फर्क नहीं। इस मनुक्ख जन्म गी प्राप्त करियै बंदा देवता बनी सकदा। जिन्ने तुस देवी देवते दिक्खा दे ओ, एह् बी साढ़े आंह्गर लेखा इत्थै जन्म लेआ हे ने, अच्छे कर्म कीते, देवता बनी। इक देवतें कोलों बी उप्पर पदवी ऐ, ओह् परमात्मा दी प्राप्ति। सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। सुर मैने देवता, देवता भी सोचदे न कि अस दोबारा मनुक्ख बनचे ते भजन करिए, देवतें कोलू भी उप्पर परमात्मा गी पाई लैचे। साधन धाम मोक्ष कर द्वारा। साधन कैदे लेई करना से? मोक्ष लेई। जे मनुक्ख जन्म प्राप्त करिए मोक्ष दी प्राप्ति नहीं कीती ते केह् कीता असें? कुछ भी नहीं कीता। मनुक्ख जन्म प्राप्त करिए परलोक नहीं बनाया ते असें केह् बनाया? कुछ भी नहीं बनाया। एह् सब बनाए दा इत्थै रेही जाना। ओह्दी गै वैल्यू ऐ जिन्न परलोक बनाया। शिव पुराण दी कथा विच सूत जी महाराज सौनक आदि ऋषियों को कहते, हे ऋषियों, ओम, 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 हरि ओम। सारे ऋषि स्नान करिए अपने अपने ध्यान परमात्मा च जोड़ेआ। सूत जी गी आखा दे कि साढ़े जिन्ने साह बचे ने, ओह् परमात्मा दे नां च निकले। इस संसार गी तुस दिक्खी लैओ, एह् जेह्ड़े ना, इं'दी आवाज घटा, एह् जेह्ड़े लाए दे ने तुस दो। ओम। तुस दिक्खो, इस संसार दे विच बंदा जिन्ना मर्जी करी करी, करी करी थक्की जंदा, फिर सुखा नहीं लभदा। इ'नें चीजें विच सुख है गै नहीं। बंदा पैह्ले सोचदा कि मेरी नौकरी लग्गी जाग ते में सुखी होंग। नौकरी लग्गे दे बी सुखी नहीं होंदा। फिर सोचदा मेरा ब्याह होई जाग ते में सुखी होंग। जिंदे ब्याह होए दे ओह् बड़े दुखी। सोचदा मेरे बच्चे होई जाङन ते में सुखी होई जांग, जिंदे बच्चे ओह् बी दुखी। फिर सोचदा कि मेरा मकान बनी जाग ते में सुखी होंग। मकान बनी जंदा, फिर सुखी नहीं होंदा। अड़ेआ, अजे भी बंदे गी समझ नहीं आवा दी, सब कुछ करी लेआ भी, फिर सुख नहीं लब्भा। हून में अपना समां पूजा पाठ च लां। पूजा कुसी आखदे? पूजा, पू दा मतलब ऐ जेह्दे कन्नै सुख मिले। पू दा मतलब ऐ जेह्दे कन्नै ऐश्वर्य मिले। पू दा मतलब ऐ जेह्दे कन्नै शांति मिले। सुख, ऐश्वर्य, शांति दी प्राप्ति गी पूजा आखदे। जिसले बंदा पूजा करदा ऐ, सुख औंदे, शांति औंदी, आत्मा अंदर प्रसन्न रौंह्दी। बाकी कम्म करने कन्नै आत्मा अंदर घटोई दी रौह्ग, अंदर दुखी रौह्ग। लेकिन पूजा करने कन्नै अंदर आत्मा प्रसन्न रौह्ग, आत्मा खुश रौह्ग। पूजा करने आह्ला बंदा बाह्रा उदास लग्गग, अंदरा खुश होग। पूजा अंदर आत्मा गी शांति दिंदी ऐ। फिर पूजा केई प्रकार दी ऐ। पंचोपचार पूजा, ओह् ते हर बंदे ने करनी चाहिदी, पंज प्रकार दी। गंध, धूप, दीप, नवेद, कोई पुष्प, एह् पंज प्रकार दी पूजा ते हर कुसै गी अधिकार ऐ। फिर षोडशोपचार पूजा, पूजा करने कन्नै आस्ता आस्ता उस देवता दे विच मन लगदा, देवता बंदे दे अंदर बसदा। जिस देवता दी तुस पूजा करगे ओ, ओह् देवता थुआड़े अंदर बसदा जाग, थुआड़ा मन उस देवता दे चरणें च लगदा जाग। जिन्ने धोड़ी तुस पूजा नेईं करगे ओ, थुआड़ा मन भटकदा रौह्ग। जिन्ना मर्जी पैसा आई जाग, जिन्ना मर्जी ऐश्वर्य आई जाग, मन भटकदा रौह्ग। लेकिन जिसले तुस कुसै देवता दी पूजा करगे ओ, देवता कन्नै थुआड़ा लगाव होग, देवता कन्नै थुआड़ा प्रेम होग। वैसे भी महादेव दी पूजा करने कन्नै सारे देवी देवतें दी पूजा होई जंदी। सारे देवी देवते। महादेव दे दर्शन करने कन्नै सारे देवी देवता प्रसन्न होई जंदे। अपने जीवन विच मनुक्ख ने इक निजम बनाना चाहिदा। दिक्खो, जि'यां बंदा सारा कुछ कमाइयै ते पुत्तरा गी देई ओड़दा, सारी उमरी दी कमाई जेह्ड़ी, मकान, जायदाद, पैसा, एफडी, सब पुत्तर गी देई ओड़दा। कैली कि पुत्तर मेरा ऐ। पुत्तर मेरा ऐ, इस करी अस सब कुछ पुत्तर गी देई ओड़ने। जिसले एह् आत्मा परमात्मा गी मेरा आखग कि परमात्मा मेरा ऐ, फिर एह् परमात्मा दे प्रति एह्दी श्रद्धा होग, परमात्मा दे प्रति एह् पैसा लाग, परमात्मा दे प्रति एह् दान करग, परमात्मा दे प्रति एह् कर्म करग, इसी शांति मिलग। अजे परमात्मा गी मेरा आखा दा गै नेईं। अजे माया दियां चीजां गै मेरी मेरियां करा दा ऐ, तां करियै दुखी ऐ, तां करियै दुखी। सोहणेहारां बालेआ वे दिल, तेरे बगैर निं ओ लगदा, ओ सोहणेहारां बालेआ वे दिल, तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल, तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लान वालेआ वे दिल, तेरे बगैर नहीं ओ लगदा। तेरे नाल प्यार पा के शामा मैं की जहान विचों खट्टेआ। ओ तेरे नाल प्यार पा के शामा मैं की जहान विचों खट्टेआ। लोकां मैनूं लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा फट्टेआ। ओ लोकां मैनूं लाइयां बोलियां, मेरा नरम कालजा फट्टेआ। ओ मलम पट्टी लान वालेआ वे दिल, तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ मलम पट्टी लान वालेआ वे दिल, तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहणेहारां वालेआ वे दिल, तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लान वालेआ वे दिल, तेरे बगैर नहीं ओ लगदा। हरि बोल श्री राधे। हरि बोल। श्री राधे, हरि बोल। ताली सभी गाइए। ताड़ी मारिए, जय हो। तेरे नाल प्यार पा के शामा हो गईयां मैं हाय दीवानी। ओ तेरे नाल प्यार पा के शामा तां होइयां, मैनूं मिलेआ जगत दा स्वामी। दीवानी मैं ते तां होइयां, मैनूं मिलेआ जगत दा स्वामी। ओ बेड़े बन्ने लान वालेआ वे दिल, तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ बेड़े बन्ने लान वालेआ वे दिल, तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहने हारां वालेआ वे दिल, तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल, तेरे बगैर नहीं ओ लगदा। हरि बोल श्री राधे। हरि बोल। श्री राधे। तेरे नाल प्यार पा के समां मैं की जहान विचों खट्टेआ। ओ तेरे नाल प्यार पा के शमा मैं की जहान विचों खट्टेआ। लोकां मैनूं लाइयां तोहमतां, नाले सੱਜ विच पा के सट्टेआ। ओ लोकां मैनूं लाइयां तोहमतां, नाले सੱਜ विच पा के सट्टेआ। ओ लाज न बचान वालेआ वे दिल, तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ लाज न बचान वालेआ वे दिल, तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहने हारां वालेआ वे दिल, तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ रंग देआ कालेआ वे दिल, तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ दुखियां नूं गले लान वालेआ वे दिल, तेरे बगैर नहीं ओ लगदा। हरि बोल। श्री राधे। तेरे नाल प्यार पा के श्यामा हो गईयां हाल बेहाल नी। ओ तेरे नाल प्यार पा के श्यामा हो गईयां हाल बेहाल नी। ओ तेरे नाल प्यार पा के श्यामा हो गईयां हाल बेहाल नी। तेरे नाल प्यार पा के श्यामा हो गईयां हाल बेहाल नी। ओ लाज न बचान वालेआ वे दिल, तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ लाज न बचान वालेआ वे दिल, तेरे बगैर नहीं ओ लगदा। ओ सोहने हार धारां वालेआ वे दिल तेरे बगैर नहीं ओ लगदा। हरि बोल। श्री राधे। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। दिक्खो, पूजा कन्नै किन्ना मजा आंदा। शिव जी दी भगत गूष्मा होई। साढ़े मना च बस्से दा केह् ऐ? जो साढ़े मना च बस्से दा ऐ, संसार बस्से दा, ते अस सुखी होई गै निं सकदे। सुना दे ओ? थोड़ी जेही आवाज होन दे हून शैल, थोड़ी जेही आवाज। जे साढ़े मना बिच संसार ऐ बस्से दा, ते असें सुख कुत्थों लब्भना? क्योंकि इस संसार च सुख है गै नहीं। नानक दुखिया एह् संसार। जिन्ने धोड़ी साढ़े मना च सतगुरु नहीं बसग, जिन्ने धोड़ी साढ़े मना च भगवान नहीं बसग, सानू शांति नहीं मिली सकदी, नहीं मिली सकदी। खड्डे च ते अस आपूं पवा दे आं। सुनेओ कथा, बड़ी शैल कथा। इक गूष्मा जनानी होई, गूष्मा, ओह्दा नां हा गूष्मा, महाराष्ट्र दी। उसी बचपन च पूजा पाठ कन्नै बड़ी लगन ही। मन सारी दिन पूजा पाठ च लग्गे दा रौंह्दा, कुआरे होंदे। पूजा इक स्वाद ऐ, मजा ऐ। हून मी तुसें आखां, तुसें नेईं समझ औनी जिन्ने धोड़ी तुस खुद नहीं करगे। जिन्ने धोड़ी तुस खुद नहीं करगे, तुसें नेईं मजा आना। ब्राह्मण हा, उस ब्राह्मण ने ब्याह कीता ते मता चिर होई गेआ ब्याह होए दे, कोई औलाद नहीं होई, संतान नहीं होई। ब्राह्मण शिव जी दा भगत, भोले बाबा। ते जेह्ड़ा भोले बाबा दा भगत होंदा ना, ओह्दे अंदर सबर होंदा, संतोष। मता चिर ब्याह होए दे जिसले बच्चा नेईं होया, ते जेह्ड़ी ओह्दी घरै आह्ली ही, आखन लगी, "महाराज जी, तुस दूआ ब्याह कर लो, क्योंकि जे वंश गै निं चलेआ, एह् जायदाद, एह् संपत्ति किस कम्मा दी?" ब्राह्मण आखन लगा, "नेईं देवी, दूसरा ब्याह जेह्ड़ा ओह् कला कलेश होंदा, ऐवें मुफ्ता दी कला कलेश घरा च पाई लैनी, ते जित्थे कला कलेश होवे उत्थे उम्र घटदी, आयु घटदी।" आखन लगी, "नेईं महाराज, तुस, थुआड़ा ब्याह मी करवानी।" पत्नी आखन लगी, "मेरी निक्की भैन ऐ, ओह्दा नां गूष्मा ऐ। अस जिसलै दोए भैनां होगे ते फिर कला कैह्दे पौनी?" उन्नै आखेआ, "फिर बी पेई जानी ऐ।" ओह्दी ते मर्जी नेईं ही ब्राह्मण दी, पर जेह्ड़ी पत्नी ही, उन्न बदोबदी अपनी निक्की भैन ब्याहियै घर लेई आंदी, ते साढ़ा वंश चले। बड़ी सुंदर कथा ऐ। जिसलै ब्राह्मण ने दूआ ब्याह करी लेआ, दोए भैनां हां, बड़ियां शैल रौंह्दियां हां। जेह्ड़ी निक्की ही ना, ओह् सारी दिन पूजा पाठ बिच मन लाई रखदी। ओह् केह् करदी ही, सवेरे उट्ठियै कोई 2-4 घैंटे पूजा बिच लांदी ही। ओह्दा संसार च इन्ना मन नेईं ऐ, बस शिवजी गी दे मिट्टी दे शिवलिंग बनाने, उंदी पूजा करनी, उ'नेंगी शैल शैल चीजां चढ़ानियां, अपना मन चित्त जेह्ड़ा ओह् भगवान शिवजी दे चरणें च लाए दा। ते जेह्ड़ा भगवान दे चरणें च मन लांदा, ओह् भटकदा नेईं, ओह् नेईं भटकदा दुनिया आंगले। भगवान दे चरणें कोलू मन दूर होया ते भटकना शुरू होई। ते बंदे दे मन गी भड़कांदे न पाप, पाप कन्नै बंदे दा मन भड़कदा। मालक दी मौज होई, ओह् जेह्ड़ी निक्की पत्नी ही, ओह् गर्भवती होई, उसी गर्भ होई गेआ, हीखी होई गेई वंश दी। जि'यां जि'यां उसी गर्भ होन लगी पेआ ना, ते ओह्दी घरा च कदर होई। स्त्री दी कदर घरा च उसलै बनदी जिसलै ओह् पुत्रवती होवे। जिन्ना चिर ओह् पुत्रवती निं होवे, ओह्दी हर कोई निंदेआ करदा, घरा आह्ले बी, बाह्रा दे बी, अग्गू पिच्छू आह्ले। पर पुत्तर नेईं होना, एह् बी इक पाप होंदा बंदे दे वास्ते दा थोड़े। जि'यां ओह्दी इज्जत होन लगी पेई, जेह्ड़ी निक्की ही गूशमा, ते बड्डी दे मन च ईर्षा होई ओह्दे प्रति, दुख कर लगी पेई। अपने हत्थें उसी ब्याहियै लेआंदा, अपने हत्थें निक्की भैना दा दुख कर लगी पेई। एह् मन ऐ ना, इस मन दा भरोसा निं करना। तां में बार-बार तुसें आखना, भगवान दा नांऽ लै करो, भगवान दा नांऽ लै करो। भगवान दा नांऽ लैगे ते मन शांत रौह्ग, नेईं ते भटकदा रौह्ग। निक्की ने मन भगवान दे बिच लाए दा, उसी कोई चिंता निं, कोई फिकर निं, कोई दुख निं, कोई ईर्ष्या निं कुसै कन्नै। जेह्ड़ा पूजा पाठ च मन लांदा, ओह् कुसै दा दुख करदा गै नेईं। उसी अपने आप परमात्मा शांति दिंदा ऐ। बड्डी दा मन भटकदा हा, ओह् ना पूजा करदी ही, ते जिन्न पूजा पाठ निं करनी, उन्न भटकना। ओह् दुख कर लगी पेई अपनी भैना दा, ते मेरी इज्जत घटी गेई, एह्दी इज्जत बधी। मी अपने हत्थें लेआंदी, मिगी कोई बलांदा निं, इसी सारे बलांदे। ओह्दा मन मैला होंदा गेआ, मैला होंदा गेआ। इन्ना मन मैला होई गेआ, दुख करी करी, दुख करी करी, दुख करी करी, दुखी बंदे दा मन बड़ा गंदा होई जंदा। जेह्ड़ा दुख करने आह्ला बंदा, दुख निं करा करो। दुख करगे ओ ते अपने पैरा पर कुहाड़ी मारगे ओ। दुखी बंदे गी शांति निं मिलदी। बचो दुख करने को। ओह् दुख कर लगी पेई अपनी भैना दा। दुख करी करी, करी करी, करी करी ओह्दा मन इन्ना गंदा होई गेआ, इन्ना गंदा होई गेआ। इक दिन ओह् निक्की दे घर बच्चा होया, पुत्तर होया। जिसलै पुत्तर होया, ओह्दी होर कदर होई गेई घरा च। जिसलै होर ज्यादा कदर होई, ते जेह्ड़ी बड्डी ही, ओह् होर जलन लगी पेई। अंदरा जलदी ही, ते जलने आह्ले बंदे दा मूंह अपने आप लब्भी जंदा। जेह्ड़ा जलने आह्ला बंदा ना, ओह्दा मूंह अपने आप लब्भी जंदा। जेह्ड़ा खुश रौह्ने आह्ला बंदा, ओह्दा चेहरा अपने आप खिले दा होंदा। जलदा उ'ऐ बंदा जेह्ड़ा पूजा नेईं करदा। निक्की ने सारी दिन मन पूजा च रक्खना। केह् करना? सवेरे उट्ठियै न्हौना, सवेला शिव जी दे मंदर जाना, शिव जी दी पूजा करनी, 3-4 घैंटे उन्न पूजा च लाने रोज। भावें बरखा होवे, भावें अंधी होवे, भावें तूफान होवे, उन्न पूजा करनी करनी। उन्न पूजा करनी ते उसी इज्जत बी मिलन लगी पेई, उसी पुत्तर बी थ्होई गेआ, उसी हर जगह मान सम्मान बी होन लगी पेआ। पूजा करगे ते तुसें हर इक चीज लब्भी जानी, हर इक चीज। नेईं पूजा करगे ते हर पासे धक्के। नारायण। केह् होया? इक दिन सारा दिन उन्न पूजा पाठ च लाना, कुसै दा दुख करने दा ओह्दे कोल टैम निं ही। जिसलै बेह्ला होना, सवेरे उट्ठना, न्हौना, रुद्राक्ष दी माला गला च पानी, मत्थे उप्पर भस्म दा तिलक लाना, शंकर भगवान दे मंदर दे बिच बेहियै शिव जी दी पूजा करदे रौह्ना। ओह् शिवलिंग कैह्दा बनांदी ही? मिट्टी दा, जिसी पार्थिव शिवलिंग आखदे। स्त्री वास्ते मिट्टी दे शिवलिंग दी पूजा दा बड़ा पुन्न ऐ। जेह्ड़ी स्त्री मिट्टी दा शिवलिंग बनाइयै पूजदी, उसी कोई चीज दुनिया दी ऐसी नहीं जेह्ड़ी नेईं घर लब्भी जंदी। ऐवें भड़का दे ओ। भगवान शंकर दी पूजा करो, सब कुछ घर आई जाग। ओह् मिट्टी दा शिवलिंग बनांदी ही, मिट्टी दा पीठ बनांदी ही, सोह्नी पूजा करदी ही, 16 उपचार दी पूजा करदी, षोडशोपचार, 16 प्रकार दी, रोज सोह्ने सोह्ने फुल्ल चढ़ाने, सोह्नी सोह्नी बिल पत्तर चढ़ानी, धूप, दीप, नवेद, गंध, सैल सैल प्रसाद चढ़ाना। अपने आप गै भगवान मना च बसदा, पूजा गै नहीं करनी ते भगवान कि'यां मना च बसग? तुसें अज्ज कथा मुक्की जानी, फिर साला बाद मंदर औना, फिर भड़कना नहीं ते होर केह् करना? अज्ज कथा च आवा दे आं, जिसलै कथा मुक्की गेई, फिर अगले साल औना, फिर आखना शांति मिले, कुत्थों मिले? निजम कोई नहीं। अपना मन चित्त लाए दा हा। बड्डी भैन जेह्ड़ी ओह् दुख करदी ही, भी हून एह्दे पुत्तर बी होई गेआ, एह्दा मान सम्मान बी होआ दा, इसी इज्जत बी मिला दी। ओह् अपने ऐवें पूजा करदी ही ते नंद लैंदी ही। ओह्दे कोल दुख करने दा टैम गै नहीं। शंकर भगवान दी पुजारन है, ते शंकर भगवान दा पुजारी जेह्ड़ा, उसी शांति अपने आप लभदी है। रुद्राक्ष दी माला गला च रखदी ही, भस्म दा तिलक लांदी ही त्रिपुंड, और पूजा पाठ करदी। रुद्राक्ष जरूर पाना चाहिदा। रुद्राक्ष जेह्ड़ा बंदे दे पापें गी खत्म करदा ऐ। रुद्राक्ष जेह्ड़ा बंदे गी रोगें कोलू बचांदा ऐ। शंकर भगवान ने आखे दा ऐ कि रुद्राक्ष गला च पाए दा होवे ते बच्चा कदें पढ़ने गी नलायक नहीं। रुद्राक्ष पाए दा होग ते उस बंदे गी सारे देवी देवता प्रणाम करदे न, जेह्दे गला च रुद्राक्ष दी माला होवे। जमदूत उसी दिक्खियै प्रणाम करियै वापस नट्ठी जंदे न, जेह्दे गला च रुद्राक्ष होवे। रुद्राक्ष दा इन्ना महात्म ऐ, देवता भी ओह्दे पर प्रसन्न होंदे न। रुद्राक्ष कुत्थों बनेआ? शिव जी दे भगत ने रुद्राक्ष दी माला जरूर पानी चाहिदी। जियां राम कृष्ण नारायण दे भगत ने तुलसी दी माला पाई दी होंदी, इयां शिव जी दे भगत ने रुद्राक्ष जरूर पाना चाहिदा। उस्सै समें ओह्दी आवाज थोड़ी घटा, ओह् जेह्ड़ा आवाज टकरा दी ऐ। कथा च बिल्कुल इ'यां लिमिट दी आवाज रक्खनी सब। उस्सै समें अस केह् होआ कि गूसमा शिव जी इक बारी तपस्या करा दे हे, हजारां साल भोले बाबा ने तपस्या कीती। जिसलै तपस्या चों मन उखड़ेआ, उंदी अक्खें चों अत्थरू बगे, ओह् जेह्ड़े अत्थरू धरती पर डिग्गे, ओह्दा रुद्राक्ष दा वृक्ष पैदा होई गेआ। रुद्राक्ष दा वृक्ष। एह् रुद्राक्ष शिव जी दे अत्थरू ने, शिव जी दी तपस्या ऐ। शंकर भगवान ने ओह् रुद्राक्ष वैष्णो भक्तें गी बंडे, अपने भक्तें गी बंडे, जाओ, जेह्ड़ा रुद्राक्ष पाग, ओह् पाप कोलू बचे दा रौह्ग। ओह्दे पर सब देवता प्रसन्न होङन। शिव जी दी पूजा करन जाना ते तिन्न चीजां होनियां चाहिदियां थुआड़े कोल। इक रुद्राक्ष गला च होना चाहिदा, इक भस्म दा तिलक होना चाहिदा, तीसरा जल, जल जरूर होना चाहिदा। जल धारा शिव जी गी बड़ी प्रिय है। चौथा बिल पत्तर होना चाहिदा। बस। गूसमा दा निजम हा रुद्राक्ष दी माला पानी, कुसा दी निंदेआ नहीं करनी, कुसा दी चुगली नहीं करनी, अपने नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय जपदे रौह्ना ते शिव जी दी पूजा करदे रौह्ना। ओह्दे कोल टैम गै नहीं कुसा दी निंदेआ कर, कुआरी होंदी गै ओह् करदी ही, जिसलै ब्होई दी नहीं ही उसलै दा मन लग्गे दा हा। बस जेह्दा शिव जी दी पूजा च मन लग्गी जाओ, दुनिया दे विच भी सुखी ते अग्गे भी सुखी। ओह्दे कोल सुख अपने आप चली आई जंदे जेह्ड़ा शिव जी दी पूजा करदा। तां ते राम ने कीती, कृष्ण ने कीती, नारायण ने कीती, हर इक देवी देवता ने कीती। हर इक देवी देवता अपने अपने लोक विच शिवलिंग दा मंदर स्थापन करियै शिव जी दी पूजा करा दा ऐ। जे देवते करा दे ते मनुक्ख भी करियै सुखी होग। मनुक्ख करा दा जेह्ड़ा नेईं, उ'ऐ भड़का दा। जिसलै उस गूशमा दा पुत्तर 15 सालें दा होया, उसी घर कन्नै कोई मोह माया नेईं, बच्चे कन्नै कोई मोह माया नेईं। उसी सारा दिन शिव जी दी पूजा कन्नै मतलब। रौंदी घर ऐ ही, घरा दे फर्ज नभांदी ही, लेकिन घरा कन्नै मोह माया नेईं। सारी दिन शिव जी दे मंदर च गै रौंदी ही, सेवा करदी। ओह्दे कम्म अपने आप शिव भोले करदे, सारे सुख दिंदे हे। बाकी आह्लियां ओह्दे कन्नै जलदियां, बाकी आह्लियां ओह्दा दुख करदियां। दूर के ओह्दी जेह्ड़ी बड्डी भैन ऐ, ओह् बड़ा दुख करदी ही ओह्दा। जिन्न उसी ब्याहियै लेआंदा ना, ओह् ओह्दा बड़ा दुख करदी। एह्दे घर पुत्तर बी होई गेआ, मेरे पुत्तर बी निं होआ। तूं करदी गै कक्ख निं, तेरे पुत्तर कुत्थूं होग? एह्दी इज्जत बी हर कोई करा दा, मेरी इज्जत बी कोई निं करा दा। जेह्ड़ा भगवान दी पूजा निं करग, उसी इज्जत बी निं मिलनी, कोई निं उसी इज्जत दिंदा। इज्जत गै उसी मिलदी जेह्ड़ा भगवान दी पूजा करदा। जिसलै पुत्तर 15 सालें दा होया, इक दिन उन्नै अपने पति ब्राह्मण गी आखेआ, "पुत्तर ब्याही ओड़ो, अपना घर सांभे, जेह्ड़ा बाकी समां बचदा ओह् बी मी भगवान भोले बाबा दी पूजा च लां।" नूंह पुत्तर अपना घर सांभन, जेह्ड़ा समां बाकी बचदा ऐ, ओह् बी मी शिव जी दा मंदर धोंदी रवां, शिव जी दे मंदर गी साफ करदी रवां, शिव जी दी पूजा करदी रवां। एह् ते जीवन ऐ महाराज जी, एह् जीवन ऐ, एह् जीवन ऐ। करो हां, दिक्खेओ नजारा, इक म्हीने च थुआढ़े दिन बदली जाग। इक म्हीने च जेह्ड़े तुस भड़का दे ओ ना, भड़कना बंद होई जाग। मन चित्त लाओ, एह् निं दिक्खो ओह् नेईं जंदा ते में बी निं जाना। तुस जाओ, थुआढ़े अल दिक्खियै बाकी आह्ले आन, फिर मजा ऐ। तुस आखदे ओ, "ओह् निं जंदा, अस की जाना?" ओह्दी रीस करा दे जेह्ड़ा खड्डे च पवा दा, ओह्दी रीस निं करा दे जेह्ड़ा तरा दा। पुत्तर ब्याही ओड़ेआ, नूंह घर आई गेई, निक्का जेहा ब्याहेआ, ओह् जेह्ड़ा बाकी समां घर लांदी ही, ओह् बी छोड़ी बैठी। ओह् बी फिर शिव जी दी गै पूजा च रौंह्दी ऐ। सारी दिन शिव जी दे हार परोई परोई पांदी, शिव जी दा श्रृंगार करदी, शिव जी गी आरती करदी, शिव जी दी धूफ बत्ती करदी, गला च रुद्राक्ष माला, मुंहा विच नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। जेह्ड़ा बंदा मुंहा विच हर समें नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय करदा रौंह्दा ना, महाराज जी, देवते बी ओह्दे दर्शन करन औंदे न उस बंदे दे। देवते रोज उस बंदे दे दर्शन करन औंदे न, जेह्ड़ा बंदा मुंहा विच नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय करदा ऐ। एह् पंचअखरी मंत्र ऐ शिव जी दा। देवते उसी दिक्खन औंदे उस बंदे गी। इस मंत्र दा इन्ना प्रभाव ऐ। इस मंत्र गी देवता जपदे न। इक दिन जेह्ड़ी ओह्दी बड्डी भैन ही, ओह् अपनी भैन निक्की दा बड़ा दुख करदी ही, निक्की पूजा पाठ च रौंह्दी ही। बड्डी ने सोचेआ कि एह्दी इज्जत बड़ी होआ दी घरा च, क्योंकि एह्दे पुत्तर होआ, एह्दे घर नूंह आई गेई, इसी हर कोई मान सम्मान देआ दा, मिगी पुच्छा दा गै कोई निं। दुख करी करी, करी करी इन्ना गंदा होई गेआ ओह्दा हिरदा, इन्ना गंदा होई गेआ कि इक दिन सुत्ते दा पुत्तर उन्न टोटे टोटे करियै ते तोड़े च सुट्टी ओड़ेआ। दुख अपने हत्थें ब्याहियै लेआंदी, ओह्दा पुत्तर टोटे टोटे कीते, सुत्ते दे गी मारियै तोड़े च पाइयै ते खट्टा ख'ल्ल धरी बैठी। कोई पता ऐ कि मन कुसलै गंदा होई जाना? कोई पता ऐ कि इस मन च कुसलै गंदे विचार आई जाने? कोई भरोसा ऐ? ईर्षा इक बड़ा बड्डा कोढ़ ऐ, बड़ा बड्डा कोढ़। ईर्षालु बंदे गी जिंदगी च शांति नहीं मिलदी, दोखी बंदे गी। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 नमः शिवाय, ओम शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। बोलो शंकर भगवान की जय। साढ़े घर कुसलै बर्बाद होंदे, साढ़े घरें च कुसलै कला पौंदी, साढ़े घरें च कुसलै लड़ाइयां पौंदियां। जिसलै अस पूजा नेईं करदे, दुख करने, ईर्षा करने, फिर घर फटी जंदे, घरें च लड़ाइयां पेई जंदियां, घरें च कला पेई जंदी। दोए सक्कियां भैनां अपने हत्थें ब्याहियै लेआंदी, आपूं ब्याह कराया, किन्ना गंदा मन होई गेआ कि ओह्दा पुत्तर मारी बैठी। कैह्दी खातर? मेरी इज्जत है नी घरा च, एह्दी इज्जत ऐ। तेरी इज्जत की निं ऐ कि तू कदें मंदर गै निं गेई? तेरी इज्जत की निं ऐ कि तू कदें पूजा गै निं करदी? ओह् सारी दिन पूजा करदी, सारी दिन शिव जी दा नाम जपदी, ओह्दे कोल टैम गै निं कुसै दा दुख करने। दोखी कौन ऐ? जेह्ड़ा पूजा पाठ निं करदा। निंदेआ चुगलियां कु'न करदा? जेह्ड़ा पूजा पाठ निं करदा। पूजा पाठ करने आह्ले कोल ते टैम गै निं कुसै दी चुगली करने दा। बड़ी सुंदर कथा सुनेओ। जिसलै पुत्तर मारी ओड़ेआ, टोटे टोटे करी बैठी। इक बच्चा हा, मारी ओड़ेआ। अग्गें गूशमा शिव जी दी पूजा करा दी, चापी मारियै बैठी दी, रुद्राक्ष दी माला पाई दी, शंकर भगवान दा सोह्ना संगार करा दी, पूजा करा दी, मन लाए दा, मना बिच नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय जपी आ दी ते पूजा करी आ दी। इन्ने धोड़ी नूंह् रोंदी रोंदी आई। नूंह् रोंदी रोंदी आई, अजें 6 म्हीने नेईं ही होआ ब्याह होए दे। घर आह्ला बड्ढी ओड़ेआ। बड्ढेआ कु'न? बड्डी मां ने। नूंह् रोंदी रोंदी अपनी सस्स कोल आई। अग्गें सस्स मंदर च बेहियै पूजा करा दी शिव जी दी। आखन लगी, "माता, थुआड़ा पुत्तर मारी ओड़ेआ, मेरा पति मारी ओड़ेआ, टोटे टोटे करी ओड़े, सारा कमरा लहू लुहान होए दा।" जिसलै उ'नें सुनेआ, अजें अद्धी पूजा होई दी ही, अद्धी पूजा रवा दी ही। केह् आखन लगी, "बच्चू, शिव जी ने दित्ता हा, शिव जी लेई। हुन रोइयै ते उ'नें जींदा होना निं। बच्चू, हुन मेरी पूजा पूरी होई लैन दे, फिर में औन्नी।" किन्ना मन लाए दा शिव जी दे बिच। केह् आखा दी, "मेरी पूजा अद्धी होई ऐ, अद्धी पूरी होई लैन दे।" बच्चू, तुम ही चुप कर, तुम ही बेही जा, भोले बाबा पर भरोसा कर। ठीक ऐ, उ'नें दित्ता ओह् लेई, पूजा करदी रेही। पूजा ते करा दी ऐ, पर हिरदा रोआ दा। भगवान, जे तू मारना हा ते दित्ता गै नेईं। पर उ'आं पूजा च मन लाए दा। आखदे, जिसलै पूजा मुक्की, पूजा समाप्त होई, ते फिर जंदी ही ओह् सारा समान बगदे पानिया च, तलाऽ च परवान। पार्थिव पूजा दा निजम ऐ कि सवेरे ओह्दी पूजा करनी होंदी, शामीं ओह् परवाना होंदा। स्त्री लेई ओह् पूजा बड़ी जरूरी। स्त्री गी ते तुरंत फल दिंदी ऐ ओह् पूजा, पार्थिव पूजा, मिट्टी दे शिवलिंग दी पूजा। मिट्टी लेआननी साफ, उसी गुन्नना, जि'यां आटा गुन्नदे, ओह्दे च चंदन पाई लैना, केसर पाई लैना, सुगंधदार चीजां पाई लैनियां, फिर उसी गुन्नना। गुन्नियै ते फिर ओह्दा इक शिवलिंग बनाना, फिर ओह्दा इक पीठ बनाना, पार्वती बनानी, बिच शिवलिंग रक्खना, फिर उसी स्नान करवाना, गंगा जल पाई लैना, फिर उसी सोह्ने सोह्ने फुल्ल चढ़ाने, फिर उसी बिल पत्तर दा हार परोइयै चढ़ाना, फिर उसी धूप दीप आरती करनी, फिर जो जुड़े ओह् प्रसाद चढ़ाना, फिर भगवान अग्गें प्रार्थना करनी। दिक्खो, जिसलै एह् कम्म बंदा करग, जेह्ड़ी जनानी, ओह्दा सारी दिन मन शिव जी दे बिच निं फसे दा रौह्ग। ओह् ते जिसलै मिट्टी लैन जाग, उसलै बी उसी शिव जी लब्भा दा होना। जिसलै मिट्टी लेइयै औग, उसलै बी उसी शिव जी लब्भा दा होना। जिसलै ओह् मिट्टी गुन्नग, उसलै बी उसी शिव जी लब्भा दा होना। सज्जनो, पूजा इसी आखदे जेह्दे कन्नै मन भगवान कन्नै जुड़े दा र'वै। जिन्न पूजा गै निं करनी, ओह्दा मन ते संसार च फसना ऐ, और जेह्दा संसार च फसना, ओह् दुखी सुखी कि'यां होई सकदा? ओह् एह् कम्म करदी ही, मन जुड़िये दा हा शिव जी कन्नै। रोज पूजा करदी ही, बचपन कोलू करदी ही। सुनो, जिसलै पूजा मुक्की, नूंह गी बी आखेआ, "बेटी, चुप करियै बेही जा, अंदर पुत्तर टोटे टोटे होए दा ऐ, अपनी पूजा नहीं छोड़ी, पूजा नहीं छोड़ी।" जिसलै पूजा मुक्की, सारा समान त्रांबड़ी च पाया, तलाऽ दे बिच परवान गेई, कन्नै नूंहां गी बी लेई गेई। जिसलै तलाऽ दे बिच, ओह् तलाऽ अजें बी ऐ, इस मौके बी ऐ ओकड़ा तलाऽ, में दिक्खी आया। महाराष्ट्र च औरंगाबाद, घुष्मेश्वर ज्योतिर्लिंग ऐ ओह्। मैं खुद दिक्खी आए दा ओह् जगह। दिक्खो, स्त्री दी भक्ति, इसी स्त्री आखदे। स्त्री दा कम्म एह् निं ऐ खाना ते खराड़े मारने, खाना ते खराड़े मारने, ओह् घर तबाह होई जंदा। स्त्री ओह् ऐ जेह्ड़ी खूब धर्म करे, खूब धर्म करे, इन्नी पूजा करे, इन्नी पूजा करे, घरा गी स्वर्ग बनाई ओड़े। स्त्री पूजा करग, घर स्वर्ग बनी जाग। स्त्री आलसी होग, घर नरक बनी जाग। पक्की गल्ल। स्त्री दी पूजा दा फल पति गी मिलग, स्त्री दी पूजा दा फल बच्चें गी मिलग, स्त्री दी पूजा दा फल ओह्दे बच्चे बी लायक होग। अगर जेह्ड़ी स्त्री सारी दिन निंदेआ चुगली करने आह्ली ऐ, सारी दिन झूठ झूठ बोलने आह्ली ऐ, सारी दिन कुड़कुड़ करने आह्ली ऐ, ओह् अपना घर नरक बनाई ओड़ग। ओह्दा पति बी हत्थें चों निकली आग, ओह्दे बच्चे बी हत्थें चों निकली आग, ओह्दे बच्चे बी हत्थें चों निकली आग। जिसलै तलाऽ दे बिच परवाया ना ओह् जेह्ड़ा शिवलिंग, ते केह् आखन लगी, अक्खां बंद करियै नूंह गी आखा दी, "पिच्छे खड़ोई जा बच्चू, प्रार्थना कर शंकर बाबा गी।" हत्थ जोड़ियै आखन लगी, "भोले बाबा, अज्ज दी पूजा स्वीकार करेआं, अज्ज दी पूजा गी कबूल करी लैयां भगवान।" पुत्तर मरे दा ऐ, फिर भी प्रार्थना करा दी। "भोले बाबा, जे पूजा बिच कोई कमी रेही ऐ ते प्रभु माफ करेआं, अज्ज दी पूजा कबूल करेआं।" हिरदा रोआ दा, ख्याल बच्चे च भी ऐ। "भोले बाबा, जे तू लेना हा ते दित्ता कैह्ली?" प्रार्थना करा दी ही, जिसलै अक्खां खोलदी ते उस तलाऽ दे बिचों शंकर भगवान प्रगट होई जंदे। बोलो शंकर भगवान की जय। ओह् तलाऽ इस मौके भी ऐ, अजें भी ऐ, नैट मारियै दिक्खी लैओ, लिखेओ घुष्मेश्वर ज्योतिर्लिंग, ओह् तलाऽ भी आई जाग, ओह् मंदर भी आई जाग, नैट च दिक्खी लैओ। और ओकड़ी स्टोरी भी आई जाग जेह्ड़ी में तुसेंगी सनाग। इसी स्त्री आखदे, ऐसियें स्त्रियें गी प्रणाम ऐ। इ'यै लेई स्त्रियें दे पैर धोइयै पीने चाहिदे। एह् देवियां होंदियां। ते जेह्ड़ियां सारी दिन कुड़-कुड़, कुड़-कुड़, कुड़-कुड़ करदियां रौंह्दियां, कोई मंत्र निं जपना, कोई पूजा निं करनी, ओह् ते पता निं केह्ड़ियां कुतै रावण दी लंका चू आई दियां इत्थै, जि'नेंगी हनुमान ने फूकी ओड़ेआ। नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, ओह्दे मूंहा च बगदा रौंह्दा। अपने घर गी सुंदर बनाओ। घर गी सुंदर बनाना एह् जनानी दे हत्थ होंदा। शंकर बाबा प्रकट होई गे। जिसलै ओह् प्रार्थना करा दी, शिवजी महाराज उस सरोवर च प्रकट होए। भस्म मली दी, शेषनाग गला च, जटें च गंगा, तरसूल फड़ी दी, कन्नै ओह्दा जींदा मुड़ा अग्गें कीते दा, ते गूशमा गी आखा दे, "गूशमा, तेरी पूजा कबूल होई गेई, एह् लै तेरा जागत जेह्ड़ा मरे दा हा।" ओह् दिक्खियै हैरान होई गेई, मेरा जागत ते मरी गेदा हा, टोटे-टोटे करी ओड़े दे हे कुसै ने। पुत्तर शिवजी कोलू आया, उन्न फटोफट मां गी गले लाया। मां आखदी, "बच्चू, तू मरी गेदा हा, तुगी ते कुसै ने मारी ओड़े दा हा।" आखन लगा, "मां, मिगी कुसै ने थोड़े मारे दा हा, मिगी एह् जेह्ड़ी पिच्छे पिट्टा दी ऐ ना, जेह्ड़ी मती रोआ दी, एह् बड्डी मां, मिगी इन्न मारेआ हा सुत्ते दे।" बच्चा बोलेआ, ते जिन्न मारे दा हा, मती पिटदी ही, मती रोंदी ही, पता गै नेईं ही लगदा मारे दा कु'न ऐ। ओह् मती बैन पांदी ही, हानू पता लगदा। पापी बंदा मता करलांदा होग। पुत्तर आखन लगा, "मां, मिगी इन्न मारेआ डैना ने। एह् जेह्ड़ी बड्डी मां ना, मिगी इन्न सुत्ते दे टोटे-टोटे करी ओड़े हे मेरे। ते बच्चू, तू जींदा कि'यां होया?" उन्न आखेआ, "मां, इन्न मारियै तोड़े च पाइयै मिगी तलाऽ च सुट्टे दा हा। शिवजी महाराज ने मेरे अंग-अंग पूरे फिर जोड़े ते जींदा करियै मां उन्न वापस देई ओड़ेआ भोले बाबा ने।" क्योंकि भोले बाबा दी पूजा करदी ही ना, शंकर भगवान दी पूजा करदी ही, उसी कम्म गै नेईं ही, उसी कम्म गै इ'यै हे, "नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय।" ओह् कोई देवी ही, ओह् दुख बी नेईं ही करदी कुसै दा, ओह्दे कोल दुख करने दा टैम गै नेईं होंदा। शंकर बाबा आखन लगे, "देवी, कुछ मंग, गूशमा, कुछ मंग, तेरी पूजा उप्पर मैं खुश होया, क्योंकि तू पूजा नहीं छोड़ी, तू नित निजम नहीं छोड़िया, तेरा पुत्र मरी भी आ, तू फिर भी मेरी पूजा करदी रही, तू मेरी अधूरी पूजा नहीं छोड़ी, मैं तेरे पर खुश होई आं। तू मन चित लाइयै मेरी पूजा करदी ही, जिसलै तू मिट्टी गुनदी ही ते उसलै भी तेरा ख्याल मेरे च होंदा हा, जिसलै तू मिट्टी दा शिवलिंग बनांदी ही उसलै भी तेरा ख्याल मेरे च होंदा हा, जिसलै तू पूजा करदी ही उसलै भी तेरा ध्यान मेरे च होंदा हा। पूजा करा करो, फिर ध्यान भगवान अल जाना। पूजा गै नहीं करदे, जेह्ड़ा पूजा करदा ओह्दे रोम रोम च भगवान बस्सी जंदे। रोम रोम पूजा जरूर करा करो। कलयुग च भगवान मिलने गै पूजा करने। अस लोग पूजा ही नहीं करदे, अस मंदर कदें साफ गै नहीं करदे। मंदरें गी साफ करा करो, दिक्खो नजारा जीने दा। तुस आखा दे ओ बच्चे, बच्चे अफसर बनी जाङन थुआड़े, पति थुआड़ा देवता बनी जाग, जे तुस पूजा करगे ओ, जे तुस मंदर गी सांभगे ओ। अपना घर बर्बाद मत करो, गूशमा बनो, गूशमा। भोले बाबा ने आख्या, "देवी, कुछ मंग, मैं तेरे पर खुश हां, तेरा बच्चा ते जींदा दित्ता, पर अजें मैं संतुष्ट नहीं हां, मैं होर कुछ देना चाहना तुगी, मंग।" भोले बाबा आखन लगे, "देवी, पैह्ले ते अपनी त्रिशूल कन्नै मैं इसी मारना डैना गी, जिन्नै तेरा बच्चा मारेआ। "जिन्न तेरा बच्चा खादा हा ना, इसी मारना मी तरसूला कन्नै।" भोले बाबा आखन लगे, "एह् इन्नी पापन ऐ, इसी इन्नी दया गै निं कि बच्चा गै बड्ढियै सुट्टी ओड़ेआ इन्नै।" शिव जी आखन लगे, "पैह्ले इसी मारना।" भोले बाबा ने पैर फड़ी ले कूष्मा ने, आखन लगी, "भोले बाबा, मेरी बड्डी भैन ऐ, इसी निं मारेओ। जे तुसें मारना ना, एह्दी दुष्ट बुद्धि गी मारो। इसी मारियै केह् लब्भना? प्रभु, जे मारना ते एह्दे गंदे विचार मारो, एह्दी बी बुद्धि मेरे आंगर शुद्ध करी ओड़ो। जि'यां मी पूजा करनी ऐ, एह् बी सारी दिन थुआड़ी पूजा करदी र'वै। मारने ते एह्दे गंदे ख्याल मारो।" किन्नी साधु ओह् स्त्री। होर कोई आखदी ते मारी ओड़ो, आखै, "नेईं, मेरी भैन ऐ, मिगी ब्याहियै इन्नै लेआंदे दा ऐ।" ओह् ओह्दा दुख करा दी ऐ, ओह्दे पुत्तरा दा दुख करा दी ऐ, ओह् फिर बी आखा दी, "नेईं, एह्दे अंदर जेह्ड़ी दुष्ट भावना, उसी मारो।" भोले बाबा होर खुश होई गे। भोले बाबा ने आखेआ, "वाह, साधु एह् होंदे, साधु एह् होंदे, जेह्ड़ा उं'दा बुरा करे, ओह् उं'दा बी भला करदे। साधु कदें निं कुसै दा बुरा करग।" साधु एह् निं कुसै कपड़े दा नांऽ, सलवार कुर्ते च कोई साधु ऐ, पैंट कमीज च कोई साधु ऐ, साधु सुभाऽ बंदे दा। साधु दे अंदर निर्मल साफ सुथरा होंदा मन। भोले बाबा गी आखेआ, "भोले बाबा, एह्दी बी दुष्ट भावना मारी ओड़ो, एह् बी मेरे आंग लेखा सारी दिन थुआड़ी पूजा पाठ करदी र'वै।" भोला बाबा आखन लगा, "देवी, कुछ मंग।" केह् मंगेआ? जिसलै आखेआ ना भोले बाबा ने, "कुछ मंग।" यार, पूजा दा फल मिलदा ऐ, तुरंत दिंदा शिव जी महाराज। चुप रौंह्दी ही, नमः शिवाय, नमः शिवाय जपदी ही, फालतू बोलदी गै निं ही। एह् देवियें दे सुभाऽ होंदे, इ'नेंगी देवियां आखदे। फालतू बोलना गै नेईं, बस भजन करदे रौह्ना। और उस स्त्री दे दर्शन करन देवी देवता होंदे, ओह्दी पूजा दिक्खन देवी देवता होंदे। जिसलै आखेआ मंग, भोले बाबा गी आखन लगी, "भोले बाबा, जे देना ते दे, कि जि'यां तुस इत्थै मेरे सामने प्रगट होवे ना, जि'यां तुस मेरे सामने प्रगट होए ओ।" भोले बाबा, जब तक सूरज चन्न धरती रवे, तब तक तुस सदा सदा पार्वती समेत इस बास करो कि दुनिया थुआड़े दर्शन करे ते लोकें दा कल्याण हुंदा रवे। उस मौके भोले बाबा जिस शिवलिंग दी ओह् पूजा करदी ही ना, भोले बाबा दिखदे दिखदे माता पार्वती गी कन्नै लेआ, उस जिस शिवलिंग दी पूजा करदी, ओह्दे मंदर दे विच भगवान समाइये ज्योति रूप च। आखन लगे, "जा देवी, इस मंदर दा नां अज्ज दे बाद च तेरे नां कन्नै होग, तेरा नां घुष्मा, इस मंदर दा नां घुष्मेश्वर होग।" बोलो घुष्मेश्वर भगवान की जय। बोलो घुष्मेश्वर भगवान की जय। अज्ज बी नट खोलिए मारो, फट आई जाग घुष्मेश्वर भगवान। ओह् घुष्मेश्वर उस जनानी दे नां कन्नै मंदर आ ओह्, जेह्ड़ी पूजा करदी। शिव जी महाराज ने आखेआ, "नां तेरा चलग इत्थै।" 12वां ज्योतिलिंग आ ओह्। ज्योतिलिंग, शिव जी महाराज साक्षात उत्थै बस्सी गे। जब तक सूरज चन्न धरती रौह्ग, भोले बाबा दा उत्थै वास रौह्ग, थुआड़े भगत औङन, दर्शन करङन, थुआड़े भगतें दे चरणें कन्नै एह् जगह तीर्थ बनी जा। भोले बाबा आखदे, "मेरे शिवलिंग दे दर्शन करने दा बड़ा पुन्न ऐ, ओह्दे कोलों बी पुन्न मेरे भगतें दे दर्शन करने दा।" शिव जी आखदे, "मेरे भगत दे दर्शन होई जान ते समझी लैना मिगी भोले बाबा दे दर्शन होई गे।" बोलो शंकर भगवान की जय। भगत केह्ड़े होंदे? जेह्ड़े नमः शिवाय, ओम नमः शिवाय, जिंदे मुंहां च हर समें, घुष्मा दे मुंहां च हर समें नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय जपदी रौंह्दी। ऐसी माता गी प्रणाम ऐ, ऐसी स्त्री गी प्रणाम ऐ। अज्ज बी मैं उस मंदर च होई आए दा, मैं दिक्खी आए दा। तुस बी जरूर जाएओ महाराष्ट्र दे विच औरंगाबाद, घुष्मेश्वर जंगल दे विच मंदर ऐ। ओह् मंदर गै उस स्त्री दे नां दा। नेट च तुस दिक्खी सकदे ओ, घुष्मेश्वर लिखगेओ, सारा इतिहास आई जाना सामने। ऐसियें देवियें दे दर्शन करो। मरे दा पुत्तर बी जिंदा कराया, इक सोह्ना मंदर बी बनाया, बड़ा बड्डा मंदर बने दा। उस मंदरा दे अंदर सवेरे बड़ो ते राती सिद्धा तुस बाहर गै नहीं निकली सकदे, एड्डा बड्डा मंदर ऐ। मैं गेआ, तुसें सनां, थोड़ा जंगली एरिया, जंगल ऐ, लोक राती नहीं उत्थे जंदे, दिने दिने जंदे। मैं चली, सुनने आह्ली गल्ल, मैं बस इ'नें जगहें फिरदा रौह्ना होन्ना। जिसलै बेह्ला होन्ना नी, बस जित्थे जित्थे कोई शिव जी दे पराने मंदर न, बस उत्थे घूमदा रौह्ना। जित्थे जित्थे संत भगत रौंह्दे, मैं गेआ, बड़ी दूर ऐ औरंगाबाद, जित्थे औरंगजेब दी समाधि बनी दी। जिसलै मैं औरंगाबाद पुज्जा ते मिगी बज्जी गेदे हे 9 राती दे। मेरे कन्नै इक बंदा हा साहब, सूबेदार साहब, मरी गेआ बेचारा पिच्छे। ओह् पैंशन आया ते मिगी आखन लगा, "गुरु जी, मिगी 12 ज्योतिर्लिंग करवाई ओड़ो, तीर्थ कराई ओड़ो।" तीर्थ बंदा संतें कन्नै गै करे ते उसी फायदा होंदा ऐ। इ'यां ते इ'यां सैर सपाटा ऐ। ते ओह् पैंशन आया ते मिगी आखन लगा, "महाराज जी, मिगी तीर्थ कराई ओड़ो।" 40-50 साल नौकरी कीती ऐ, जे 50 साल नौकरी करियै नहीं रज्ज होया ते हुन बाकी करियै केह् होना? सूबेदार आए दा हा। हुन मेरा मन करदा कि बथेरी पैंशन दिंदा परमात्मा, थोड़ी पैंशन दिंदा रब्ब, बथेरी दिंदा ऐ। हुन मेरा मन करदा कि बाकी जेह्ड़े कम्म न, हुन तीर्थ करचै। इ'यै लेई सोच बी कुसा दी होंदी महाराज जी। नेईं ते इत्थै केईं लोक ना आखदे पूरी गै निं पौंदी, ते केईं आखदे इन्ने पैसे देआ दी गौरमैंट, साढ़े कोल मुकदे गै नेईं। केइयें दा रज्ज गै निं होआ, केइयें दी भूत खाई ओड़ा दे। केईं दो दो पैंशनां लै दे, ओह् बी भुक्खे, ते केइयें इक इक लब्भा दी, आखा दे बड़े पैसे देआ दी गौरमैंट सानूं, करा दे केह् आं? संतोष होना चाहिदा, सब्र होना चाहिदा। मैं सना दा हा, मेरे कन्नै सूबेदार हे, सुनेओ गल्ल एह्कड़े मंदर दी जेह्ड़ी तुसें सुनी ऐ। 9 बजे जिसलै मैं पुज्जा औरंगाबाद, दो जने अस, उद्धरा दी भाशा साढ़े समझ नहीं औंदी ऐ, ना ओह् साढ़ी भाशा समझदे न, ना उं'दी सानूं समझ औंदी। साउथ है ना, साउथ दा बार्डर है। उत्थों मंदर है कोई 23 किलोमीटर औरंगाबाद दा जंगल दे विच। ते मिगी लालच है कि मंदर दे दर्शन करने, एड्डी दूर आया, मंदर दिक्खना। मैं आखेआ, "साहब जी, बवो बस्सा च चलचे।" जेह्ड़े उत्थे लोक हा, आखन लगे, "राती नहीं जाएओ, राती उत्थे लुट्टी लैंदे जंगली लोक। जंगली लोक न, राती नहीं लोक जंदे।" इस मौके वैसे भी मंदर बंद होने आह्ला ऐ, नहीं जाएओ, सवेरे जाएओ। मैं जिद्द कीती, बेही गे बस्सा च, लास्ट बस। जिसलै अस पुज्जे 10 बजे, अग्गे मंदर दी सफाई होआ दी, मंदर दा संगार होआ दा। संगार करियै फिर उ'नें बंद करना हा मंदर, रश रुश उस लेआ नहीं। लास्ट टाइम हा, अस फटोफट अंदर बड़ी गे। साहब मिगी आखन लगा, "मंदर जाने कोलू पैह्ले कोई कमरा करी लैचे, जंगल ऐ एह्, रौह्गे कुत्थै रातीं, खागे केह्?" में आखेआ, "यार, खाना छोड़, रौह्ना छोड़, पैह्ले मंदर दे दर्शन कर। जिन्न एड्डी दूर सानू बुलाया, ओह् साढ़ा खाने दा बी बंदोबस्त करग, साढ़ा रौह्ने दा बी बंदोबस्त करग।" ओह् सूबेदार हैरान होई गेआ। में ओह्दे पिंड सदवाह च गल्ल सनाई ही, ओह् हैरान होई गेआ, आखन लगा, "वाकया?" महां, "पैह्ले मंदर दिक्खना, रौह्ने खाने दा बंदोबस्त उन्न करना जिन्न इत्थै बुलाया सानू।" अस फटोफट अंदर गे, अग्गें मंदर गी धोआ दे, सफाई करा दे, ते उत्थै एह् ऐ भई धोती पाइयै अंदर जान दिंदे, एह्कड़े कपड़े ओह् खलाई ओड़दे। अपनी धोती दिंदे ना ओह्, ते फिर बंदा मंदर दे अंदर जाई सकदा। जेह्ड़े असें कपड़े पाए दे होंदे, एह् पाइयै ओह् मंदर दे अंदर गै निं जान दिंदे, अपनी धोती देनी ऐ। असें कपड़े खोह्ले, बाह्र सुट्टे, धोती पाई ते मंदर दे अंदर गे। अस बी मंदर धोन लगी पे, मंदर गी साफ करन लगी पे। मंदर दा संगार होआ दा हा, घैंटा लग्गी गेआ मंदर गी साफ सूफ करदे, संगार होंदे। जेह्ड़ा मंदर दे उप्पर वस्त्र है ना, ओह् मिगी प्रसाद होया, पुजारियें मिगी प्रसाद दित्ता। जिसलै पूजा पाजा कीती, सारी आरती सारती, संगार होई गेआ, 11 बज्जी गे सानू। मंदर बंद होई गेआ, ते जिसलै मंदर बंद होवे ते ओह् कड्ढी ओड़दे न बाह्र मंदरा च। हून 11, 11:30 होई गेदे, जाचे कुत्थै, रौचे कुत्थै, खाचे केह्, सारे दिना दे भुक्खे। साहब मिगी आखन लगा, "यार, में आखा दा हा तुगी पैह्ले खाने दा ते रौह्ने दा बंदोबस्त कर, तू मंदरा चों निकलेआ गै निं बाह्र।" जिसलै गेटा चों बाह्र निकले ते साहब दा रंग उड्डी गेदा, जंगल है। ते मी हस्सा, मिगी चाऽ खुशी, भई शुक्र ऐ भगवान दे दर्शन होए इन्ने शैल, मेरे उप्पर रंग चढ़े दा भगवान दा, साहब दा रंग उड्डी गेदा। ते रात कुत्थै कट्टनी स्याला दे दिन, जनवरी म्हीना। साहब मी आखन लगा, "यार, मी डरे दा ते तुगी मासा डर निं, इ'यां हस्सी जा दा कुतै।" ते मिगी खुशी ही कि दर्शन होए, भगवान दी सेवा दा मौका मिलेआ, सफाई करने दा, मंदर धोने दा, साफ करने दा, इ'यै लेहा मौका मिलदा इ'यै लेह् मंदरें च। ते जिसलै बाह्र आए, साहब आखन लगा, "हून कुत्थै रौह्ना ई?" इ'यां रोड़ा च, जि'यां रोड ऐ, इ'यां जा दे हे। में आखेआ, "साहब, जिन्न सद्दे दा ना एड्डी दूर, भोले बाबा ने, उन्न रौह्ने दा बड़ा शैल इंतजाम कीते दा साढ़ा।" आखन लगा, "यार, तू खरे कि'नें गल्लां करना सदाइयें आह्लियां, इत्थै कु'न ऐ बाकफ साढ़ा?" में आखेआ, "कोई निं बाकफ, जेह्दे आए दे ओह् ते बाकफ ऐ।" ओह् आखदा, "इसी चिंता कोई निं, इसी चिंता गै मासा निं ऐ, ना खाने दी, ना रौह्ने दी।" जिसलै बाह्र निकले ते अग्गें बजार बजूर बंद होई गेदे सारे। महां, "चल दिक्खने आं, कोई होटल हाटल, ढाबा ढूबा लभदा ते खन्ने आं, ते कन्नै कुतै टकाना लभदा, रौह्ने आं।" स्याल हा, बाह्र रेही बी नेईं सकदे। इन्ने चिरै दो बंदे जा दे, ओह् बंदे डोगरी बोला दे। नेईं ते उद्धर जेह्ड़ी भाशा साढ़ी बाह्र ऐ, ओह् बंदे दोए डोगरी बोला दे। मेरे कन्ना च बाज पेई गेई, एह् साढ़े इलाके दे बंदे, न्हेरा बड़ा हा। में इ'यां आखेआ, महां, "सीताराम।" उ'नें निं सुनेआ। फिर में आखेआ, महां, "सीताराम।" उ'नें पिच्छे मुड़ियै दिक्खेआ, इ'यां मोबाइल दी लाइट बाली उ'नें, भी कु'न सानू बुला दा? जिसलै उ'नें मोबाइल दी लाइट बाली ना, मेरे मूंहा पर पेई ना, आखन लगे, "बल्ला, बल्ला, बल्ला, जोगिंदर शास्त्री, जोगिंदर शास्त्री, महाराज जी, तुस कुत्थै फिरा दे?" साहब उप्पर रंग आई, साहब, "आह, आह, एह् गुरु महाराज, गुरु महाराज।" साहब ने सोचेआ, "शुक्र ऐ कोई भागवत लब्भा।" साहब उप्पर रंग आई गेआ, "भई शुक्र ऐ इत्थै बाकफी साढ़ी जंगल दे बिच।" आखन लगे, "जोगिंदर शास्त्री महाराज, महाराज जी, तुस कुत्थै अद्धी रातीं फिरा दे?" ते साहब आखन लगे, "गुरु महाराज, गुरु महाराज, जम्मू आह्ले, जम्मू आह्ले गुरु महाराज।" ओह् महां चुप रौह् तूं, कैह्ली बोला दा? उ'नेंगी पता तूं की बोल्ली जा, भई कुतै सानूं टकाना लब्भी जाए। आखदे, "महाराज जी, तुस कुत्थै?" इस मंदर दी कथा जेह्ड़ी में सनाई तुसें। महां, "कुत्थै?" "यार, दर्शन करन आए हे, न्हेरा होई गेआ ते हून सानूं पता निं, पैह्ली बारी आए आं, भई रौंह्दे कुत्थै न?" ते आखदे, "रुट्टी?" महां, "रुट्टी बी निं खाद्धी दी अजें, ओह् बी खानी ऐ। ते रौह्ना?" महां, "रौह्ने आह्ला बी कोई बंदोबस्त निं।" आखदे, "आओ, असें त्रै कमरे ले दे न, दो कमरे असें मल्ले दे न, इक कमरा असें फालतू ले दा ऐ। कैह्ली कि अस बाई एयर आए हे, जेह्ड़े साढ़े दो बंदे आने हे, ओह् अजें पुज्जे हैनी ऐ, ते उं'दे होंदा असें कमरा लेई लेदा, आओ तुस साढ़े कमरे च रवो, कन्नै लंगर पानी बी ऐ, उत्थै खाओ।" महाराज जी, साहब दिक्खी दिक्खी खुश होवे। साहब इ'यां निं ही मेरियां लत्तां दबांदा, उं'दे सामनै मती मतियां लत्तां दबाए। भई गुरु महाराज दी महिमा दिक्खो, कुत्थै गुरु महाराज आनियै चमकेआ। आखदे ना, राजा अपने देश च पूजेआ जंदा ते विद्वान हर जगह पूजेआ जंदा। उ'नें सानूं कमरा बी दित्ता, पैसे बी उ'नें दित्ते, रुट्टी बी खलाई। सवेरे जेह्ड़ी प्रधान पूजा होनी ही, सवेरे मेन पुजारी जेह्ड़े पूजा करदे हे, 2000 रपेऽ दी टिकट ही सवेरे पूजा करने दी। ओह् बी साढ़ी कटाई कि गुरु महाराज आए दे न, पैह्ली पूजा एह् करङन। जि'यां साढ़े वैष्णो देवी जाओ ते वीआईपी टिकट होंदी नी, वीआईपी टिकट, ओह् 2000 दी साढ़ी टिकट बी कटाई उ'नें, साढ़े कमरे दा कराया बी दित्ता, साढ़े लेई रुट्टी दा बंदोबस्त बी कीता। ते सवेरे पूजा दे बिच मेन अग्गे बठाया, शैल तसल्ली कन्नै पूजा कीती। ओह् बाई एयर उ'नें घर औना हा, मिगी कोई पता निं कौन न बंदे, उ'नेंगी मेरा पता, मिगी हैनी पता। जि'यां हून तुस इन्ने लोक बैठे दे ओ, तुस ते मिगी सारे जानदे ओ, पर मिगी सारें कन्नै बाकफी थोड़े ऐ, भई कुत्थू कुत्थू दे ओ तुस। उ'नेंगी मेरा पता ऐ, लेकिन मिगी उं'दा निं पता ऐ भई कौन न एह्। फिर लास्ट मौके पूजा करियै जिसलै कमरे च आए, आखन लगे, "महाराज, साढ़ी टिकट ऐ बम्बे तू जम्मू, अस चले आं।" उ'नें 2100 रपेआ मत्था बी टेकेआ, इक साल मत्था बी टेकेआ, 2100 रपेआ मत्था बी टेकेआ, ते साढ़े कमरे दा रौह्ने दा इंतजाम बी करी ओड़ेआ इक दिना लेई होर। ते चली गे। साहब आखन लगा, "महाराज, कौन करी गेआ?" महां, "भोला बाबा करी गेआ।" भोला बाबा जेह्दे द्वारे आए दे ना, बंदोबस्त ओह्दा होंदा ऐ। आखा दा, "मन्नने पौग थुआड़ी लीला दी।" हून बेचारा ओह् पिच्छे पूरा होई गेआ, मेरे कन्नै ओह् तीर्थ करदा रेहा ओह् बेचारा। उसी में सारे तीर्थ कराए। उन्नै आखेआ, "बड़ी पैंशन लभदी ऐ महाराज, हून तीर्थ गै करने।" ते जे मी जन्ना आपूं ते मिगी पता निं लग्गना, तुस कराई ओड़ो मिगी सारे तीर्थ। ते में सना दा हा, ओह् दिक्खी दिक्खी र्हान होवे साहब कि बंदे कौन न? महां, मिगी खुद पता निं कौन न। नेईं थुआड़े बाकफ। महां, मेरा कोई बाकफ निं। मी तुसें केह् आखेआ हा? मी आखेआ हा ना, जेह्दे द्वारे आए दे, उन्न रौह्ने दा बी बंदोबस्त करना, उन्न खाने दा बी बंदोबस्त करना। महां, भोले बाबा ने कीता, कोई बंदे निं ही ऐ। भोला बाबा हर कुसै दा बंदोबस्त करदा ऐ। उस मंदर दे मैं दर्शन करी आए ना, जिदी मैं तुसें कथा सनाई। मैं सारे बारी 12 ज्योतिर्लिंगें दे दर्शन कीते, दो दो बारी। कुत्थे? नेपाल ताड़ी मुक्तिनाथ, चाइना बार्डर। मेरा कम्म गै इ'यै, जेह्ड़े लोक मिगी पैसे दिंदे ना, ओह् पैसे लैना ते निकली जन्ना बाहर। लोकें दे पैसे चंगी जगह लाना। साढ़े शास्त्रें च लिखे दा, घर बिच दान करो ते 10 गुणा, गौशाला च दान करो ते 100 गुणा, गंगा दे किनारे दान करो ते 1000 गुणा, 12 ज्योतियें लिंगें पर दान करो ते लक्ख गुणा फायदा हुंदा, ते जे कोई सत पात्र मिले ते करोड़ गुणा फल होई जंदा। जे कोई सत्पात्र मिले ते उसी दान बंदा देवे ते सारें कोलू मता फल होंदा। ते मेरा कम्म गै इ'यै, जेह्ड़े लोक मेरी तली पर रपेआ रपेआ धरदे ना, ओह् मी फिर कुत्थै लाना? मी सोचना, लोकें पैसे दित्ते दे न, लोकें दे पैसे फिर में तीर्थें पर जाइयै खर्चना। तुस मेरी यूट्यूब दिक्खा करो, जिस तीर्थ पर जांग, उत्थै 100-200 साधु दा भंडारा करंग। दिक्खी सकदे ओ तुस। जिस तीर्थ उप्पर हिंदुस्तान च गेआ, कोई 200 साधु बुलाना, 200-250 साधु बुलांग, उंदा लंगर करंग, जेह्ड़े लोकें पैसे दित्ते दे होंदे, सब उत्थै बंडी ओड़दे। ने चैक करी लैओ तुस, मेरा चैनल दिक्खा करो। कोई तीर्थ ऐसा नहीं लब्भग जित्थै तुसें 100-150 साधु दा मी भंडारा नहीं करा दा। कैंह् कि मी सोचना, दुनिया मिगी पैसा दिंदी ऐ, ओह् पैसा लोकें दा चंगी जगह लग्गे, लोकें दा बी कल्याण होऐ। तां भगवान ने आखे दा, सत्पात्र गी देने दा करोड़ गुणा फल ज्यादा होंदा। कोई सत्पात्र मिले, उसी जरूर दान करो। जित्थै तुसें गारंटी ऐ, एह् पैसा साढ़ा चंगी जगह लग्गना ऐ, उत्थै कदें पिच्छे नहीं हटना, उत्थै जरूर करना। सब तों मता फल सत्पात्र गी देने। जिस बंदे दे घरा कोई अन्न खाए, जिन्ना चिर उस अन्न दा असर मेरे अंदर रौह्ना, जिस घरा दी मैं रुट्टी खाद्धी ऐ, जेह्ड़ा मी भजन करंग, जेह्ड़ा मी नाम जपंग, जेह्ड़ा मी रब दा नां लैंग, ओह्दा अद्धा फल उसी जंदे रौह्ना ऐ, जेह्दे घरा दी मैं रुट्टी खाइयै भजन करा दा हूं। एह् शास्त्र च लिखे दा। एह् शास्त्रें च लिखे दा। दाता दा, जिस दाता दा अन्न खाइयै बंदा भजन करे, तीर्थ करे, उसी अद्धा फल मिलदा ऐ। अगर मैं तीर्थ करा दा, उस तीर्थ दे विच थुआड़े 10 रपेऽ मेरी तीर्थ च लग्गा दे न, ओह् 10 रपेऽ दा फल तुसेंगी घर बैठे दे लब्भी जाना। तीर्थ बेशक मी करा दा, क्योंकि थुआड़ा पैसा उत्थै खर्चोया ऐ, साधु सेवा च लग्गा ऐ, तीर्थ पर लग्गा ऐ, उस पैसे दा फल तुसेंगी घर पुज्जी जाना। तां लोक केह् करदे, कुसै गी खलांदे, कैह्ली खलांदे? साढ़े कोलू भजन नहीं होंदा, चलो एह् भजन करदा, इसी खलागे, जिन्ना एह् भजन करग, इन्ना अद्धा फल सानू लब्भी जाना। जिस घरा दा अन्न खाइयै बंदा राम जप्पा दा, उसी अद्धा फल जा दा। अगर ओह् 1000 माला करदा, 500 माला दा फल उस बंदे गी गेआ जेह्दे घरा दी रुट्टी खाइयै उन्नै भजन कीता। एह् शास्त्र च लिखे दा। इ'यां लोक पुन्न कमांदे। तीर्थ उप्पर कोई जा दा, उसी जरूर 10 रपेऽ देओ, क्योंकि थुआड़ा पैसा, पर देओ उसी जित्थै तुसें गारंटी ऐ। जित्थै गारंटी नेईं, उत्थै देने आह्ला बी नरका च, लैने आह्ला बी नरका च। जे थुआड़े ले दे पैसे दी कुसै ने शराब पी ओड़ी, ते देने आह्ला बी नरका च, लैने आह्ला बी नरका च। सुना दे ओ? जे थुआड़ा दित्ते दे पैसे दा कुसै ने जुआ खेली ओड़ेआ, देने आह्ला बी नरका च, लैने आह्ला बी नरका च। इस करियै अकल दित्ती दी ऐ, बुद्धि दित्ती दी ऐ, सत्पात्र दिक्खना कि जित्थै दित्ते दा साढ़ा लेखे लग्गना। बोलो घुष्मेश्वर भगवान की जय। एह् घुष्मा दी कथा ऐ, उस स्त्री दी कथा ऐ जिन्न शिव जी गी प्रकट करियै अज्ज धोड़ी शिव जी गी उत्थै बठाए दा ऐ। लक्खां लोक उत्थै दर्शन करन जंदे न। ओह्दी बदौलत, उस स्त्री दी बदौलत। पूजा दा एह् फल ऐ। पूजा केह् करदी ही? गला च रुद्राक्ष, मुंहा पर नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय हर समय जपदी। फजूल बोलदी है नहीं, व्यर्थ बोलदी नहीं। सूत जी आखा दे, ऋषियो, इक अत्रीश्वर भगवान होए। बोलो, अत्रीश्वर भगवान। अत्रीश्वर भगवान होए चित्रकूट। कुत्थै? चित्रकूट। चित्रकूट गेदे ओ नेईं? हत्थ खड़े करो जेह्ड़ा जेह्ड़ा गेदा। हां। दिक्खे दा ना अनसुईया मंदर चित्रकूट? अत्रीश्वर भगवान। अत्रीश्वर भगवान कु'न लेआंदे? माता अनसुईया ने। माता अनसुईया दी खातर गंगा आई चित्रकूट, ते माता अनसुईया ने गै शिव जी गी बुलाया। साढ़े भारत देश विच बड़ियां मातां न जिंदे इतिहास न महाराज जी, जिनेंगी पता हा कि मनुक्ख जन्म पले पले नहीं मिलना, जिनेंगी मिले दा उ'नें लेखे लाया। अत्रि ऋषि होए, अत्रि ऋषि जेह्ड़े ब्रह्मा जी दे पुत्र होए। चित्रकूट रौंह्दे हे, उंदी पत्नी दा नां हा माता अनसुईया। पतिव्रता हा। सपने च भी पर पुरुष दा चिंतन नहीं करदी। इक बारी काल पेई, बरखा बंद होई, हाहाकार मची। जिसलै हाहाकार मची, बरखा बंद होई गेई, अत्रि ऋषि ने सोचेआ, जीव जंतु मरा दे, जानवर मरा दे, प्राणी मरा दे। अत्रि ऋषि गी दया आई कि लोक त्रेहाए दे मरा दे, भुक्खे मरा दे। चलो, मैं तपस्या करना, तपस्या करियै बरखा बरहाना। बरखा पौग ते लोकें दा कल्याण होग, समाज दा कल्याण होग। बरखा कैह्दे कन्नै पौंदी? कर्म कन्नै। कर्म यज्ञ गी आखदे। कर्म करना छोड़ी ओड़गे ते बरखा बंद होई जाग। यज्ञ करना छोड़ी ओड़गे ते बरखा बंद होई जाग। अत्रि ऋषि ने तपस्या शुरू करी ओड़ी। तपस्या करदे करदे जिसलै अत्रि ऋषि गी प्यास लग्गी, त्रेह् लग्गी, गला सुक्का दा हा, उस पर्वत उप्पर कुतै भी पानी नहीं, पानी नामो निशान नहीं है। प्यास लग्गी, अत्रि ऋषि ने अपनी पत्नी अनसुईया गी आखेआ, "देवी, प्यास लग्गी ऐ, पानी लेई आ, नेईं ते मेरे प्राण जा दे न।" माता अनसुईया ने सोचेआ कि मैं पानी हून कुत्थों लेआं? उस पर्वत उप्पर कुतै पानी नहीं ही, 100 साल होआ हा बरखा होए दे। माता अनसुईया करमंडलू लेइयै पूरे पर्वत उप्पर फिरदी, कुतै पानी नहीं लब्भा। सोचन लगी, मेरे पति दे प्राण निकली जाने। उस मौके माता अनसुईया ने गंगा मैया गी याद कीता कि आखेआ, "हे गंगा मां, मेरे पति गी प्यास लग्गी दी ऐ, ऐसा नहीं होवे त्रेहाए दा ओह् मरी जाए, प्रकट हो मेरा करमंडलू भर, मेरे पति दे प्राण बची जान, मैं सदा सुहागन रवां।" जियां प्रार्थना कीती, इयां उस पर्वत दे उप्पर गंगा मां प्रकट होई गेई। बोलो गंगा मैया की जय। गंगा मां प्रकट होई। गंगा मां ने अत्रि ऋषि दी पत्नी अनसुईया दा लोटा भरेआ। बड़ा ठंडा जल, मिट्ठा जल। जिसलै माता अनसुईया पानी गंगा जल लेइयै अपने पति कोल गेई, जिसलै अत्रि ऋषि ने पानी ठंडा पीता, आखन लगा, "देवी, मैं ते तेरी परीक्षा लै दा हा। 100-100 किलोमीटर ते इत्थै कुतै पानी गै निं ऐ। तूं इन्ना सोआदला पानी कुत्थूं लेई आई? इन्ना ठंडा पानी कुत्थूं लेई आई? अनसुईया माता आखा दी, "महाराज जी, गंगा मां ने मेरा लोटा भरेआ।" अत्रि ऋषि आखा दा, "गंगा? गंगा कुत्थै ऐ? गंगा ते हरिद्वार ऐ, इत्थै कि'यां आई गेई चित्रकूट प्हाड़ा उप्पर?" उन्नै आखेआ, "ओह् सामने।" अग्गें दिक्खेआ ते गंगा मां खड़ोती। अत्रि ऋषि दौड़दे आए, आखन लगे, "गंगा मैया, इस पर्वत दे उप्पर पानी हैनी, जीव जंतु मरा दे न, वृक्ष सुक्की गे न, वृक्ष बी त्रेहाए दे, जीव जंतु बी त्रेहाए दे, प्राणी बी त्रेहाए दे, जानवर बी मरा दे। हे गंगा मां, मेरी प्रार्थना ऐ कि इस चित्रकूट पर्वत उप्पर तू सदा सदा वास कर। जे तू हरिद्वार आई सकनी ऐ ते इत्थै बी प्रगट हो।" गंगा मां आखन लगी, "जे तेरी घर आह्ली, जिसलै तू तपस्या करा दा हा ना, ते तेरी घर आह्ली मिट्टी दा शिवलिंग बनांदी ही ते पूजा करदी। 100 साल इन्न मिट्टी दे शिवलिंग बनाइयै ते पूजा करदी रेही ऐ। स्त्री वास्ते पार्थिव पूजा इस म्हीने च बड़ा म्हात्म, बहुत ज्यादा। करा करो कुछ, सेइयै केह् लब्भना, रोगी होई जागे। थोड़ा 2-3 घैंटे कोई पूजा च ला करो। थुआड़ा चेहरा सूरज आंगर लेखा चमकग। सुख तुसेंगी तुप्पगन। घर थुआड़ा स्वर्ग बनी जाग।" दलिद्री निं बनो, दलिद्री बनने कन्नै घर नरक बनी जंदा। उस्सा समें तेरी घरआह्ली 100 साल शिवजी दी पूजा करदी रेही ऐ। उस 100 साल दे विच जे तेरी पत्नी 1 साल शिवजी दी पूजा दा फल मिगी देई ओड़े, जेह्ड़ी इन्न 100 साल शिवजी दी पूजा कीती ऐ, 1 साला दी पूजा दा फल मिगी देई ओड़े, गंगा मां आखा दी, ते मी सदा सदा इस पर्वत उप्पर वास करी जाना। देवते बी भजन करने आह्ले दे दर्शन करदे न महाराज। उस्सा मौके माता अनसुईया ने तली पर जल लेआ कि आखेआ, "जेह्ड़ी मी 100 साल शिवजी दी पूजा कीती ऐ, अपने पति दी पूजा कीती ऐ, सेवा कीती ऐ, शिवजी दी पूजा कीती ऐ, ओह्दे विचों 1 साला दा फल मी गंगा मां गी दित्ता।" जि'यां गंगा मां दी तली पर जल छोड़ेआ, गंगा मां उस्सा मौके नदी बनियै ते चित्रकूट उप्पर प्रगट होई। अज्ज बी ऐ उत्थै, इस मौके बी ऐ। उ'ऐ गंगा नदी बनी गेई, जेह्दा नाम मंदाकिनी नदी ऐ। बोलो मंदाकिनी मैया की। जेह्दे बिच राम न्हौंदे। 14 साल जिसलै राम ने बनवास कट्टेआ ते 11 साल भगवान उस नदी च न्हौंदे। ओह् नदी कु'न लेआंदी? माता अनसुईया ने। छड़ी नदी निं लेआंदी, शंकर भगवान गी बी लेआंदा। इ'नें स्त्रियें दियां कथां सुनने कन्नै ठंड पौंदी ऐ। एह् बी स्त्रियां हां, एह् बी माता हन, इं'दे घरें भगवान पुत्तर बने, क्योंकि इ'नें मेहनत कीती। एह् दुनिया दा इक मार्गदर्शन बनी गेई। अस डोली जन्ने आं। 4 दिन साढ़ी कुड़ी कुतै मंदर जंदी, अस आखने, "ना, ना पुत्तर, मंदर निं जाना, जे मंदर जागी तेरा ब्याह निं होना।" अस उसी बी परे टाई ओड़ने। हैं? जे कोई बच्चा मंदर जा दा ऐ, जे कोई बच्चा मंदर पूजा करा दा ऐ, उसी खु'ल्ली छूट देओ। भगवान उप्पर छोड़ो, भगवान मालो माल करी ओड़ो। उस्सा समें माता अनसुईया दी खातर ओह् गंगा मदाकनी गंगा बनी। अनसुईया दे आश्रम दे विचों निकली, वृक्षें दे विच्चा इ'यां सूटे निकले पानिया दे, बड़ी बड्डी नदी बनी गेई। अज्ज बी अत्रि ऋषि दे आश्रम च ओह् गंगा निकली दी ऐ। इ'यां प्हाड़ा दे दुआले दुआले फिरी दी। बड़े बड़े देवता ऋषि मुनि ओह्दे च स्नान करदे। बड़े बड़े साधु ऋषि मुनि अज्ज बी उस गंगा दे किनारे बेहियै तपस्या करा दे उस मदाकनी दे कंढे। मेरी वीडियो दिक्खेओ तुस, उस मदाकनी दे कंढे 251 साधु ने, जि'नेंगी मैं उत्थे भंडारा खलाए दा ते आशीर्वाद लैता दा चित्रकूट जंगल दे विच। एह् 18 अप्रैल गी उत्थे छड़े साधु रौंह्दे, कोई बिजली नहीं है, कोई गड्डी भी नहीं जंदी। पैदल जंगल च जाने पौंदा उ'नें साधुएं दे दर्शन करन। छड़े साधु लब्भन, कोई बत्ती नहीं, अपने अपने कुटिया भजन करा दे न, कोई मतलब नहीं कुसै नूं। छड़े गै साधु। मैं आखेआ, इत्थे मजा आना भंडारा करने दा। कोल मदाकनी गंगा बगा दी, ओह्दा स्नान करदे न, भजन करदे न, कोई दुनिया कन्नै मतलब, कोई दुनिया कन्नै लैनी देनी, राम राम जपना। कुसै कोल मंगना बी कक्ख, जे कोई देई जा देई जा, नेईं ते कुसै गी आखना बी नेईं उ'नें। जे तुस 100 रपेआ देगे बी ते आखदे, "नेईं भाई, अज्जा दा डंग ऐ, रैह्न दे।" इन्ना साधु ऐ उत्थै अज्ज बी इस मौके पर। उ'नेंगी सिर्फ राम कन्नै मतलब ऐ, बस। तीर्थ पर जाना ते साधुएं दे दर्शन करने, ऋषियें मुनियें दे दर्शन करने। तीर्थ पर जाना ते दान करना। जेह्ड़ा तीर्थ पर दान ऐ, ओह्दा करोड़ गुणा फल ज्यादा होंदा। तीर्थ पर जाइयै स्नान करना, दान करना, जप करना, एह् त्रै कम्म जरूर करने, फिर जाइयै तीर्थ दा फल मिलदा ऐ। जेह्ड़ा बंदा तीर्थ पर जाइयै स्नान नहीं करदा, दान नहीं करदा, जप नहीं करदा, उसी तीर्थ पर गेदे भी कोई फायदा नहीं। जिल्ले भी तीर्थ पर जाना, त्रै चीजां करनियां। इक जप जरूर करना, क्योंकि उत्थे 1000 गुणा फल ज्यादा होना। इक माला जपगे ते 1000 माला जपने दे बराबर होनी। स्नान जरूर करना, क्योंकि तीर्थें दे विच देवता बसदे न, तीर्थ बसदे न। ते फिर नाम जपना, दान करना। तीर्थ उप्पर दान करने दा भी फल मता होंदा। दान करने कन्नै मन दी शुद्धि होंदी। कलयुग च दान करने कन्नै बंदे दे पाप कटोंदे, कल्याण होंदा बंदे दा। दान नहीं करगे ते गरीब होई जागे। उस्सा समें मदाकनी गंगा उत्थे प्रगट होई गेई। गंगा मां आखन लगी, "मी तां प्रगट होना जे भोला बाबा भी होवे, शंकर भगवान भी होवे, क्योंकि मी शंकर भगवान बगैरा रेही नहीं सकदी।" उसले गंगा दे प्रगट होई, घर आली ने गंगा लेआंदी ते ओह्दे पति परमेश्वर अत्रि ऋषि ने शंकर भगवान गी लेआंदा। उत्थे भगवान अत्रीश्वर दे रूप विच प्रगट होई। जा, अज्ज दे बाद इस मंदर दा नां तेरे नां कन्नै हो, अत्रीश्वर भगवान। गंगा स्नान करियै लोक अत्रीश्वर दे दर्शन करदे। और ओह् माता अनसुईया, ओह् माता हा जिन ब्रह्मा, विष्णु, महेश गी 6-6 महीने दे बच्चे बनाइयै ते भगूड़े च पाई ओड़ेआ। पतिव्रता। कि'यां बनाया? आखदे इक दिन देव ऋषि नारद फिरदे-फिरदे जा दे हे ते अग्गें लक्ष्मी, सरस्वती ते पार्वती मिली। त्रै देवियां मिलियां। त्रै देवियां नारद गी आखन लगियां, "नारद जी, दुनिया बिच साढ़े कोलू कोई बड्डी पतिव्रता स्त्री ऐ? इक शिव जी दी घर आह्ली, इक ब्रह्मा दी घर।" त्रै देवियां सोचन लगियां, "अस देवियां ते ओह् मनुक्ख लोक च रौह्ने आह्ली, धरती पर रौह्ने आह्ली, साढ़े अग्गें कि'यां लंघी? चलो, ओह्दी परीक्षा लैन्ने आं, भला साढ़े कोलू अग्गें ऐ ओह्?" तिन्ने देवियें अपने-अपने पतियें गी आखेआ, लक्ष्मी ने विष्णु गी आखेआ, पार्वती ने शिव जी गी आखेआ, सरस्वती ने ब्रह्मा गी आखेआ कि जाओ, माता अनसुईया दी परीक्षा लैओ, भला ओह् साढ़े कोलू अग्गें ऐ कि पिच्छे ऐ? त्रै देवता ब्रह्मा, विष्णु, महेश आखन लगे, "देवियो, पतिव्रता स्त्री दी परीक्षा नहीं लैनी, फसी जंदा बंदा, ते ना भगत दी परीक्षा लैनी।" आखन लगी, "ना लैनी लैनी, जाओ, भेजियो।" त्रै देवता ब्रह्मा, विष्णु, महेश, जिसलै त्रै देवता गे साधु बनियै अत्रि ऋषि दे घर, अग्गें माता अनसुईया आखन लगे, "भिक्षाम देहि, भिक्षा पा देवी।" ते जेह्ड़ा घर आए दे साधु गी भिक्षा नेईं पावे, ओह्दे पुन्न खत्म होई गे। एह् बी चेता रक्खना। माता अनसुईया आटा लेइयै आई, साधुएं गी भिक्षा पान लगी। साधु केह् आखा दे? सुनो, साधु आखा दे, "देवी, असें इ'यां भिक्षा निं लैनी।" आखन लगी, "कि'यां लैनी?" "नंगे होइयै सानूं भिक्षा पा, तेरे शरीर उप्पर कोई वस्त्र निं होना चाहिदा, तेरे शरीर उप्पर कोई वस्त्र निं होना चाहिदा, नग्न होइयै ते सानूं भिक्षा पा।" बड़ी बड्डी गल्ल ऐ भाई, पर पुरुष दे सामने नग्न कि'यां होना? बड़ा बड्डा संकट बनी गेआ। ओह् ब्रह्मा, विष्णु, महेश परीक्षा लैन आए दे साधु बनियै, आखा दे, "असें भिक्षा तां लैनी जे तूं कपड़े खोह्लियै भिक्षा पागी, नग्न होई।" त्रै पुरुष न, उं'दे सामने नग्न कि'यां होना? संकट बनी गेआ। बचैरी सोचन लगी, "भगवान, केह् करां? जे भिक्षा नेईं पानी ऐ ते पुन्न खत्म होई जंदे। सारी उम्र जेह्ड़ा भजन कीते दा ओह् जंदा, क्योंकि घरा साधु खाल्ली चली गे ते पुन्न लेई गेआ। ते पानी आं ते पतिव्रता धर्म जंदा।" संकट बनी गेआ। उस मौके माता अनसुईया गी भगवान दी याद आई, शिव जी महाराज दी याद आई। उन्नै आखेआ, "भोले बाबा, मेरी रक्षा करेआं, सारी उम्र में तेरी पूजा कीती दी ऐ, सारी उम्र तेरे जल चढ़ाए दा ऐ, सारी उम्र तेरे बिल पत्तर चढ़ाई दी ऐ। ए भोले बाबा, अज्ज मेरे उप्पर संकट बनी ऐ।" ते भोले बाबा ते आए दा हा। मना च आखेआ, "भोले बाबा, दिक्खो, जि'यां अर्जुन दा ते शिव जी दा युद्ध होया, महाभारत च तुसें दिक्खेआ होना कि शिव जी इक आइये भील बनिये ते इक सूर आया, शिव जी ने तीर मारेआ ते पिच्छू राहें, मूंहा राहें सूरा दे कड्ढी ओड़ेआ। अर्जुन ने अग्गू राहें तीर मारेआ ते सूरा दे पिच्छू कड्ढी ओड़ेआ। शिव जी आखन लगा, "सूर मी मारेआ।" अर्जुन आखन लगा, "सूर मी मारेआ।" हून ओह् शिव जी जेह्ड़ा भील बने दा हा, दौनें दा युद्ध होई गेआ, अर्जुन दा ते शिव जी दा। हून अर्जुन जिन्ने तीर चला दा, शिव जी गी हैनी लग्गा दे, कक्ख बी नहीं बिगड़ा दा। बड्डे बड्डे अस्त्र शस्त्र चलाई ओड़े, शिव जी दा कुछ नहीं बिगड़ेआ उस भील दा। अर्जुन सोचन लगा, "मी देवतें गी जित्ते दा, मेरे बराबर दा कोई शूरवीर नहीं दुनिया च, एह् निक्का जेहा भील नहीं मेरे कोलू जित्ती सका दा, में इसी।" मेरी शक्ति खत्म होई गेई ऐ, चलो में थोड़ी जेही शिव जी दी पूजा करी लैन्ना ते फिर इसी जित्तना। ते अर्जुन केह् करन लगी पेआ, युद्ध छोड़ियै नी, भील गी आखदा, "रुकी जा कोई घैंटा इक, में शिव जी दी पूजा करी लैन।" जिसलै ओह् शिव जी दी पूजा करन लगा ना, ते जे ओह् बिल पत्तर चढ़ांदा शिवलिंग उप्पर, ते उस भील दे चरणें च जाई चढ़दे, ओह् जेह्ड़ा सामनै खड़ोते दा हा। जे ओह् फुल्ल चढ़ांदा शिव जी उप्पर, ते उस भील दे जाई चढ़दे। अर्जुन र्हान होई गेआ भी जेह्ड़ी चीज में शिव जी दे चढ़ा दा, ओह् इस भील उप्पर चढ़ी जा दी। उसलै अर्जुन ने आखेआ, "ओहो, एह् भोले बाबा ते महादेव ते है, जो कुछ में चढ़ाना, ओह् एह्दे चढ़ी जंदा।" उस्सै मौके अर्जुन ने पैर फड़ ले। उन्नै आखेआ, "महाराज जी, मिगी माफ करेओ, में तुसेंगी पहचानी नहीं सकेआ।" उस भील दे विच शंकर भगवान प्रकट होए। केई बारी भगवान परीक्षा भी लैंदा भगत दी, भला एह् मिगी पहचानदा कि नहीं पहचानदा। ते बंदा, जेह्ड़े ते अक्खें आह्ले होंदे, ओह् पहचानी जंदे, ते जेह्ड़े बेअक्खें आह्ले होंदे, ओह् धोखा खाई जंदे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। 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 काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, हर हर महादेव। शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बोलो शंकर भगवान की जय। थोड़ा जेहा बेस दिया। जेह्ड़ा नमः शिवाय दा मंत्र जपदा, उस बंदे दे दर्शन करने लेई देवी देवता औंदे। जि'यां गूशमा दे औंदे हे, माता अनसुईया दे औंदे हे। तुस बी जपा करो, मूंहां बिच जपदे रौह्ना नमः शिवाय। बाज निं बाहर आवे, बस अंदर जपदे रहो। जिसलै तुस जपने दी आदत बनी गेई, फिर तुस कुसै दी निंदेआ निं करगे। आदत भुल्ली जाग निंदेआ करने दी। कुसै दियां गलतियां गै नेईं तुस दिखगे ओ, तुसें स्वाद आग। फिर देवता थुआड़े घर आवा करगन तुसें मिलने लेई। जि'यां गूशमा दे घर औंदे हे देवता। माता अनसुईया ने उसलै आखेआ, "ए भोले बाबा, जे में सच्चे मना कन्नै थुआड़ी पूजा कीती दी ऐ, जे में सच्ची पतिव्रता स्त्री आं, जे मेरे मना च कदें पाप नहीं आया, एह् त्रै साधु जेह्ड़े ना, आखा दे नग्न होइयै भिक्षा पा, एह् 6-6 म्हीने दे बच्चे बनी जाने चाहिदे, क्योंकि बच्चे दे सामने नग्न होने दा कोई दोश नेईं। जि'यां उन्न तली पर जल लेआ, त्रौनें बाबें पर मारेआ, ओह् त्रै ब्रह्मा, विष्णु, महेश हन, 6-6 म्हीने दे ञ्याणे बनियै ते चैं चैं करन लगी पे। इसी आखदे शिव जी दी पूजा, इसी आखदे पतिव्रता। इक औरत ने ब्रह्मा, विष्णु, महेश गी 6-6 म्हीने दे बालक बनाई ओड़े ते पंघूड़े च पाई ओड़े। सुनेओ, बड़ी शैल कथा। पंघूड़े च चैं चैं करन लगी पे। आखा दे ना, नग्न होइयै भिक्षा पा। 6 म्हीने साल लंघी गे, ञ्याणे बनाइयै पंघूड़े च पाई ओड़े ते सृष्टि दा कम्म रुकी गेआ। ब्रह्मा सृष्टि रचदा हा, ओह् बी रुकी गेआ। विष्णु पालन करदा हा, ओह् बी रुकी गेआ। शंकर भगवान संहार करदे, त्रै देवता ञ्याणे बनाइयै पंघूड़े च पाए दे, सारा कम्म ठप्प होई गेआ। हाहाकार मची गेई। सारे देवी देवता तुप्पा दे, लब्भा दे गै नेईं। लब्भन कुत्थूं? इन्ने इन्ने बच्चे बनी गे ते कि'यां पनछोन? पंघूड़े च पाई ओड़े दे। माता अनसुईया ने चित्रकूट, दिक्खी आएओ आश्रम तुस बी। कुतै जाएओ चित्रकूट, जित्थूं दी में गल्ल सना दा, ओह् आश्रम दिक्खी आएओ, अनसुईया आश्रम। नेईं जान होंदा ते नैट मारियै दिक्खी लैओ सामनै। अजकल गूगल दस्सी ओड़दा। जा करो थोड़ा जेहा तीर्थें पर। एह् स्यापे थोड़े मुक्कने न, एह् निं मुक्कने। बड़ा हैरान होआ भी इक बंदे दा हत्थ खड़ा होआ, बाकी कुसै दा होआ गै निं। केह् बनग तुसें लोकें दा? तुस ते अजें ABC पढ़ा दे ओ, तुस ते अजें कैदे च दाखल होए ओ। कदूं 10मीं पुजगे ओ, कदूं 12मीं पुजगे ओ, इन्ने धोड़ी घैंटी बज्जी जानी। नारायण। केईं ते 80-80 सालें दियां बुड्ढियां होदियां जे कैदे च दाखल होआ दियां। मैं सना दा हा, इक दिन लक्ष्मी, पार्वती ते सरस्वती रोंदियां रोंदियां त्रै नारद कोल आइयां। नारद जी, तुस सारे लोकें च फिरदे ओ, साढ़े घर आह्ले गुआचे दे 6 म्हीने होई गेआ। लक्ष्मी आखा दी, मेरा विष्णु गुआची गेआ। पार्वती आखा दी, मेरा शिवजी गुआची गेआ। सरस्वती आखा दी, मेरा ब्रह्मा गुआची गेआ। नारद जी, 6 म्हीने होई गेआ, बड़ा बुरा हाल ऐ। जे कुसै जनानी दा बंदा गुआची जाए ते ओह्दा केह् हाल होंदा? दस्सो, केह् हाल होग? तुस गै सोचो पैह्ले, किन्ना बुरा हाल होग जे बंदा गै गैब होई जाए। सारे अखबारें च कढाई ओड़े, लब्भन कि'यां? इन्ने इन्ने बनी गे ते लब्भन कि'यां? नारद गी पुच्छेआ, नारद जी, कुतै दिक्खे? तू सारे फिरना। नारद आखन लगे, नारायण, नारायण, नारायण। उन्नै आखेआ, नारद, साढ़ा रोई रोइयै बुरा हाल ते तू हस्सा दा, इसदा मतलब तुगी पता कुत्थै न। आखन लगा, मी तुसेंगी आखदा हा ना कि पतिव्रता स्त्री दी परीक्षा निं लैओ, तुसें जानियै पंगा लेआ। जे कोई राम राम जपने आह्ला बंदा ऐ ते ओह्दा मजाक निं लै करो, खुद मजाक बनी जागे ओ। सच्च बी आखा दा ई। जे कोई भजन करने आह्ला बंदा ते ओह्दा निं कुतै निंदेआ करेओ, खुद थुआड़ी निंदेआ होन लगी पौग। नारद आखन लगे, इस मौके माता अनसूया ने थुआड़े त्रै ब्रह्मा, विष्णु, महेश गी 6-6 म्हीने दे बच्चे बनाइयै नंग मनुंगे पंघूड़े च पाए दे। हून निं खलासी होंदी, कदूं बड्डे होङन ते बापस थ्होङन। पार्वती, लक्ष्मी, सरस्वती आखन लगे, "नारद, जि'यां कि'यां होंदा, मड़ा छड़ाई दे। हानी कम्म चला दा, हानी घर चला दा, बंदे बगैरा घर चलदा ऐ।" बंदे बगैरा निं घर चलदा, चलदा जनानी बगैरा बी हैनी। द'ऊं टैरें कन्नै गड्डी चलदी, इक टैर बी पैंचर होई गेआ ते मुश्कल ऐ। तो मैं सना दा हा, उस्सै मौके त्रै देवियां, नारद ने आखेआ, "इक कम्म है ही छड़ाई सकदा, इक चाल्ली।" "कि'यां?" नारद ने आखेआ, "चुप करियै जाओ, माता अनसुईया दे अंदर दया बड़ी ऐ, क्योंकि संत ऐ, शिव जी दी पूजा करदी ऐ, ते जेह्ड़ा शिव जी दी पूजा करदा, ओह् संत होंदा ऐ, ओह् भोला भाला होंदा ऐ। जाओ, त्रै देवियां सधारण स्त्रियां बनी आओ, लक्ष्मी बनियै निं जायां, पार्वती बनियै निं जायां, सरस्वती बनियै निं जायां, सधारण स्त्रियां बनियै जाओ ते ओह्दी सेवा करो जाइयै। जिसलै सेवा करगी ओ, ते जिसलै ओह् आखग, 'देवियो, कुछ मंगी लैओ,' ते अपना अपना पति मंगी लैओ। दयालु बी बड़ी ऐ ओह्।" त्रै देवियां, जिस लक्ष्मी दे पिच्छे दुनिया पागल होई दी ऐ, ओह् लक्ष्मी माता अनसुईया दे पैर दबा दी। इसी आखदे पूजा। पूजा करगे ओ, देवते थुआढ़ा घर निं छोड़गन। महाराज जी, त्रै देवियां सधारण स्त्रियां बनियै गेइयां, जाइयै माता अनसुईया दे आश्रम च जाइयै सेवा करन लगी पेइयां। कोई लत्तां दबा दी, नूंहां बनी गेइयां, कोई झाड़ू मारा दी, कोई फुलके बना दी। ऐ त्रै देवियां हां। आश्रम हा, आश्रम च कोई बी सेवा करी सकदा। बड़ी सेवा करदियां हां, बड़ी सेवा करदियां हां। इक दिन माता अनसुईया ने आखेआ, "देवियो, तुसें मेरी बड़ी सेवा कीती ऐ, तुस कौन ओ? कुछ मंगो मेरे कोलों, कुछ मंगी लैओ।" अजकल दे लोक तनखाह मंगदे, उसलै वरदान मंगदे हे। "देवियो, कुछ मंगो।" त्रै देवियां बोलियां, "माता, एह् जेह्ड़े पंघूड़े च त्रै बालक पाए दे ना, एह् सानू वापस करी ओड़, एह् सानू वापस देई ओड़।" माता अनसुईया सेही करी गेई, एह् ते ब्रह्मा, विष्णु, महेश न। इसदा मतलब एह् इंदियां घर आह्लियां न, लक्ष्मी, पार्वती, सरस्वती। माता अनसुईया सोचन लगी, एह् देवियां मेरे घर आनियै पानी भरा दियां, झाड़ू मारा दियां, नौकरी करा दियां, मेरा फर्ज निं ऐ इंदे कोलू सेवा कराना। इस करियै, क्योंकि स्वर्ग दियां देवियां, बैकुंठ दियां देवियां, माता अनसुईया ने उस्सै मौके आखेआ, "पैह्ले दस्सो कि तुस है कौन ओ त्रै? पैह्ले अपना असली रूप दस्सो। जे झूठ मारगी ओ ते तुसें बी इन्ने इन्ने ञ्याणे बनाइयै ते पंघूड़े च पाई ओड़गी। कौन ओ तुस?" जिसलै आखेआ, "कौन ओ?" त्रै देवियां प्रगट होइयां। बोलो लक्ष्मी मैया की जय। पार्वती मैया की जय। सरस्वती मैया की जय। त्रै देवियां हत्थ जोड़ियै खड़ोई गेइयां, "एह् साढ़े पति देव न, सानू वापस करी ओड़।" उस्सै मौके माता अनसुईया ने तली पर जल लेआ, आखेआ, "जे मी सच्ची पतिव्रता स्त्री आं, जे मी सच्चे मना कन्नै भोले बाबा दी सेवा कीती दी ऐ, एह् त्रै देवता प्रकट होई जान।" जि'यां पानिया दा सट्टा मारेआ, पंघूड़े दे विचों ब्रह्मा, विष्णु, महेश प्रकट होई गे। अज्ज सारे देवी देवता ओह्दे घर आई गे। एह् पूजा दा प्रताप ऐ। पूजा करने आह्ले गी सुख मिलदा ऐ, पूजा करने आह्ले गी ऐश्वर्य मिलदा ऐ, पूजा करने आह्ले गी शांति मिलदी ऐ। उस्सै समें आखन लगियां, जिसलै ब्रह्मा, विष्णु, महेश प्रकट होए ते आखन लगे, "अनसुईया, साढ़ा मन करा दा तुगी वरदान देने गी। तेरे जैसी स्त्री असें दुनिया च नहीं दिक्खी, तेरी जैसी स्त्री दे घर अस बी सेवा करना चाह्न्ने आं। देवी, कुछ मंग साढ़े कोल। ब्रह्मा, विष्णु, महेश आखन लगे। ते केह् बोली माता अनसुईया? आखन लगी, हे देवताओ, सृष्टि दे तुस गै तिन्ने देवता बड्डे ओ, एह् वरदान देओ कि तिन्ने देवता मेरे घर पुत्तर बनी आओ, मी थुआड़ी मां बनां। उसलै त्रै देवता माता अनसुईया दे पुत्तर बने। शिवजी बने दुर्वासा ऋषि, विष्णु बने दत्तात्रेय भगवान ते ब्रह्मा बने चंद्रमा। एह् त्रै जेह्ड़े पुत्तर न माता अनसुईया दे न। ब्रह्मा, विष्णु, महेश गी अपने पुत्तर बनाई लेआ। शिवजी दे अंश च दुर्वासा ऋषि, दुर्वासा ऋषि कोह्दा पुत्तर ऐ? अत्रि ऋषि दा। विष्णु दे अंश च दत्तात्रेय भगवान ते ब्रह्मा दे अंश चों चंद्रमा। त्रै देवता माता अनसुईया दे पुत्तर बने। एह् सेवा भोले बाबा दी सेवा दा फल, जेह्ड़ा भोले बाबा दी सेवा करदा, ओह्दे घर भगवान बी पुत्तर बनियै औंदा महाराज। थोड़ा डोलना नहीं, डोलना नहीं, लग्गी रौह्ना। होई सकदा भगवान थुआड़ी परीक्षा लै दा होए। डोलेओ नहीं, जे पूजा च लग्गे ओ ते डोलेओ नहीं, होई सकदा ओह् थुआड़ी परीक्षा लै दा ऐ। सज्जनो, इक दिन भगवान दे घर कीती दी सेवा बिरथा नेईं जंदी, नेईं जंदी। इक दिन इन्ना फल मिलना, इन्ना फल मिलना जेह्दा कोई अंत नहीं होना। तुस नहीं डोला करो, शिव जी गी नुहालदे रवा करो, शिव जी गी साफ करदे रवा करो, शिव जी दियां आरतियां करदा रवा करो, शिव जी दे झाड़ू मारदे रवा करो। महाराज जी दिक्खेओ, देवता बनी जागे। देवता नहीं बनी जागे, देवता थुआड़े घर आई जागे। ऐवें खज्जल होआ दे, ऐवें भड़का दे। तो अज्ज कथा गी इत्थै विराम, क्योंकि दूरा दूरा लोक आए दे होंदे न, 4:30 होई गे न, 3 मिंट घट्ट न। अज्ज कथा गी इत्थै विराम। आओ इक भजन गाइयै फिर भगवान दी आरती करने आं। अज्ज दी सूचना ऐ, अज्ज दा जेह्ड़ा लंगर ऐ, ओह् जोगिंदर सिंह दी तरफ ऐ। ना ताड़ी मारो। जोगिंदर सिंह खुंडे दा, उंदी तरफा लंगर ऐ। समझ लैओ कि मेरी गै तरफ ऐ, मेरा नाम बी जोगिंदर ऐ। नारायण। ते जेह्ड़ा जीरे दा लंगर ऐ, एह् जीरे दा प्रसाद जेह्ड़ा तुसें ठंडा पीता, सोडा, राम, ओह् ठाकुर रजिंदर सिंह फतेहपुर कुल्लियें दा, उंदे नां दी बी ताड़ी मारो। बाह्रा दा आनियै थुआड़े ग्रां बिच सोडा बंडा दा, बड़ी खुशी आह्ली गल्ल ऐ। तो इ'यै लोक नी जेह्ड़े शिव जी दे नां दा ला दे न, महादेव दे नां दा लाए दा सब कुछ अग्गें महा होई जाना, कोई घाटा नहीं। लाना ऐवें लंघी जाने 9 दिन ते तू कुतै बाद च नहीं पछतायो। मत सोचो अगले साल लागे, अगले साला दी कोई गारंटी नहीं ओ बंदे दी। इस साल गै लाई लैओ, अगले साल आपे होर ज्यादा देना ते फिर ज्यादा देगी। तो एह् लंगर है। आओ हुन भजन इक गाइयै फिर आरती करने आं। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां, ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। हाँ, ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां, ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। कोई भागां वाले होनगे, कोई कर्मां वाले होनगे। साडे गुरां जी ने लाइयां न देरियां। साडे गुरां जी ने लाइयां न सतसंग मिट्ठियां गलेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। हरि बोल, ताली। सभी गाए बड़े भाव से, ताली। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जेड़े रोज रोज सतसंग आमदे। ओ जेड़े रोज रोज सतसंग आमदे। ओ जेड़े रोज रोज सतसंग आमदे। जेड़े रोज रोज सतसंग आमदे। ओ तां मंगियां मुरादां पामदे। ओ तां मंगियां मुरादां पामदे। भावें आन मुसीबतां बथेरियां। भावें आन मुसीबतां बथेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ओ ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। जय हो। हरि बोल। लोग सुत्ते ते मैं हां जागदी। लोग सुत्ते ते मैं हां जागदी। ओ तेरे नाम वाला दीवा पई बालदी। तेरे नाम वाला दीवा पई बालदी। ओए लोग सुत्ते ते मैं हां जागदी। लोग सुत्ते ते मैं हां जागदी। ओ तेरे नाम वाला दीवा पई बालदी। तेरे नाम वाला दीवा पई बालदी। ओ पावां कुंज गली दे विच फेरियां, पावां कुंज गली दे विच फेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ओ ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। हरि बोल श्री राधे, हर हर महादेव। हरि बोल। जय हो। हरि बोल। बंदे साडे दे तूं ऐस आराम नूं। ओ बंदे छड्ड दे तूं ऐशो आराम नूं। तूं तां जप लै हरि दे सच्चे नाम नूं। तूं तां जप लै हरि दे सच्चे नाम नूं। बंदे छड्ड दे तूं ऐश आराम नूं। बंदे छड्ड दे तूं ऐशो आराम नूं। तूं तां जप लै हरि दे सच्चे नाम नूं। ओ तूं तां जप लै प्रभु दे सच्चे नाम नूं। पावां कूंज गली दे विच फेरियां। पावां कूंज गली दे विच फेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ओ ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। कोई भागां वाले होनगे। कोई करमां वाले होनगे। साडे गुरां जी ने लाइयां ने देरियां। साडे गुरां जी ने लाइयां ने देरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। ओ ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। सभी गाएं बड़े भाव से, हरि बोल। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। बंदे संत समां तेरा आएगा। बंदे संत समां तेरा आएगा। ओ छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। ओ छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। बंदे अंत समां तेरा आएगा। ओ बंदे अंत समां तेरा आएगा। ओ छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। छड्ड दुनिया दा मेला चला जाएगा। भावें आन मुसीबतां बथेरियां। भावें आन मुसीबतां बथेरियां। ले लो सतसंग मिट्ठियां गलेरियां। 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः हर शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जय शिव ओंकारा। बोले हर शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदाशिव। बोले भोलेनाथ सदाशिव। अर्धांगी धारा। ओम हरे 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 महादेव। एकानन चतुरानन। पंचानन राजे, बोले पंचानन राजे। हंसानन गरुड़ासन। हंसानन गरुड़ासन। वृषवाहन साजे। ओम हरे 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 महादेव। दो भुज चार चतुर्भुज 10 भुज ते सोहे। बोले 10 भुज ते सोहे। तीनों रूप निरखता। तीनों रूप निरखता। त्रिभुवन मन मोहे। ओम हरे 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 महादेव। अक्षय माला वन माला रुंड माला धारी। बोले रुंड माला धारी। चंदन मृग मद सोहे। चंदन मृग मद सोहे। बोले शिवकारी। ओम हरे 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 महादेव। तांबर पीतांबर। बाघंबर अंगे, बोले बाघंबर अंगे। सनकादिक ब्रह्मादिक। सनकादिक ब्रह्मादिक। भूतादिक संगे। ओम हरे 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 महादेव। कर में श्रेष्ठ कमंडल। चक्र त्रिशूल धरता, बोले चक्र त्रिशूल धरता। जग करता जग हरता। जग करता जग हरता। जग पालन करता। ओम हरे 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदाशिव। जानत अविवेका, बोले जानत अविवेका। प्रणवाक्षर के मादे। ओम अक्षर के मादे। ये तीनों एका। ओम हरे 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 महादेव। त्रिगुण स्वामी जी की आरती। जो कोई रोज गावे, बोले प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। मनवांछित फल पावे। ओम हरे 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 महादेव। जय शिव ओंकारा। बोले हर शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदाशिव। बोले भोलेनाथ सदाशिव। अर्धांगी धारा। ओम हरे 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 महादेव। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय।